ज्वजलपा। थौंयागु थ्व खँल्हाबल्हायागु न्हापांगु अनलाइन वेबिनारय् ब्वति कायेत झायादीपिं सकल भाजु मय्जुपिन्त यक्व यक्व सुभाय् अले लसकुस। Nowadays, many people from Newah community are coming up with different ideas, creative opinions, progressive opinions, sometimes disruptive opinions, sometimes negative and sometimes positive opinions. And the good thing about it all is that they're all about Newah issues, Newah topics, mainly on its preservation and promotion. So जिगु बिचारय् थ्व एकदम बांलाःगु खँ खः। तर विभिन्न विचार दुसां झीसं थःगु विचारयात सिभिल तरिकां तयेगु, अले मेपिनिगु विचार नं पोलाइट तरिकां न्यनेगु धैर्यता दय्केमाः मला। अले सकसिगु विचारयात सम्मान यायेगु परम्परा नं दय्केमाल। उकिया लागि झीसं खँल्हाबल्हा यायेमाल। That is what we're doing here. मथूगु थुइकेमाल। अले झी फुक्कं नेवाःत एन्ड अदर पिपल छप्पँ छधी जुयाः झीगु नेवाः तजिलजि, नेवाः कल्चर व हेरिटेजयात प्रवर्धन व प्रमोसन यायेत न्ह्यःने वनेमाः थें च्वं। अले उकिया लागि हे थ्व खँल्हाबल्हा प्लेटफर्मया सिर्जना जूगु खः। झीसं थन नेवाः पोलिटिक्स, नेवाः टपिक्स, नेवाः इस्युजत डिस्कस याये। अले थुकियात छगू नेवाः थिङ्क ट्याङ्कया रूपय् डेभलप यानाः, थुकिं चाहिँ प्रोजेक्ट्सत डेभलप यानाः नेवाः संस्थायात डिस्ट्रिब्युट याये धइगु चाहिँ पासा थ्व खँल्हाबल्हायागु प्राइमरी अब्जेक्टिभ खः ला। So Khanlabala wants to be that platform where we can start such discussion and act as a think tank to create projects, write MOUs, even help in legislation and regulations forming, then distribute it to the Nepal government and Newah organizations, not only in Nepal, but all around the world. And that is, again, the primary objective of Khanlabala. So in the same vein, we have Dr. Jyoti Tuladhar today, who will give the first talk on Khanlabala platform. Welcome, Dr. Jyoti Tuladhar. On the topic of Ajimas in Newah local belief system, myths and legends. स्थानीय नेवाः परम्पराय् अजिमा द्यःया महत्व धयातःगु खँ व न्यनातःगु खँ is the topic. Let me give you a brief introduction of Dr. Jyoti Tuladhar. Dr. Jyoti Tuladhar holds PhD in linguistics from Georgetown University, Washington, D.C. She has contributed to lots and lots of professional works in the multidisciplinary fields of linguistic, literature, gender equality that we were talking about just now, and human rights. Dr. Tuladhar has been involved in voluntary services to Newah community in and out of Nepal, everywhere. I see her everywhere. And she's very inspirational to me personally as well. And now, after retiring from the UN in Geneva, Dr. Tuladhar is totally committed to the preservation and promotion of Newah culture heritage. And we are very, very proud to have Dr. Tuladhar here with us. Thank you very much, Dr. Tuladhar. Let me quickly give you the introduction of our team today. We have got Sudhanshu Malla and Sandeep Shrestha, who will be helping us in technical side of the event. We have got Marilina Frisoni and Rajani Shrestha, who will be moderating the interactive session of this talk program after the talk by Dr. Jyoti Tuladhar. I will request all of you to keep your mic on mute, and we will have a discussion session after the talk from Dr. Jyoti Tuladhar. And you can also write your question on the chat box below. And one of the moderators, Rajani or Marilina, will ask the speaker at the end of the session. And also you can raise hand at the end of the session, and you will be able to ask question directly to the speaker as well. So without further ado, I would like to request Dr. Jyoti Tuladhar ju to deliver her talk. Dr. Jyoti Tuladhar ju, the floor is yours. Please take it away. Thank you, thank you, Ojesh. Thank you very much. ज्वजलपा सकसितं, थन झायाः थ्व कार्यक्रमयात झःझः धाय्‌क दुपिं सकसित जिगु दुनुगलंनिसें वन्दना। अले दक्वसिबें न्हापालाक, first of all, I would like to congratulate our हनेबहःम्ह Ojesh Singh for this wonderful initiative that he started. He has explained in detail the objectives of Khanlabala, which I also didn't know before, but I really appreciate and commend the thoughts that he has in mind, especially the thought that is expressed about disruptive thinking. Disruptive thinking is the starting point of intellectual motivation. And he's talked about disruptive thinking on one hand, then he's talked about kind of coming to a kind of a consensus and understanding each other. And really, really, these are some of the fundamental truths that I've held on to myself in my entire lifetime. So I would like to thank you, Ojesh, very much. अले छितः चाहिँ थ्व गु खँल्हाबल्हालय् जितः दक्वसिबय् न्हापालाक थ्व टक प्रोग्रामय् सःतादीगुलिं I consider this a great honor and I wish you all success. लिपा लिपा नं झीसं गुकथं ग्वाहालि यायेमाली, व ग्वाहालि यायेत जि न्ह्याबलें तत्पर जुयाच्वने। थुलि धाये धुंकाः, I would just like to address all the listeners here by saying this. As a matter of principle, I always talk in Nepal Bhasa in forums led by Newahs. But I also understand the difficulty that people may have in understanding full onslaught of Nepal Bhasa. For that reason, what I am going to do and what I have done in consultation with the organizing team is that all my PowerPoints are in English. For those of you who would not be able to follow Nepal Bhasa completely, I'm sure all of you follow it by piece by piece, but those who cannot follow it completely could kindly watch my PowerPoint, which is almost like an article because I've given in detail what I'm going to speak on. So having said that, I would like to say thank you to all the so-called non-Newah speakers. I wouldn't call them that, lovers of Newah culture and Newah tradition, welcome. I will switch to Nepal Bhasa and I will not switch back to English unless I feel that I need to. So having said that, I think I will move on to the topic. Before I go on forward, those of you who have seen ajumas must be thinking that here goes a full onslaught of ajumadeer's rituals, ajumadeer tradition, historical facts, et cetera, et cetera. That is not my intention. My perspective is a little different on how I look to ajumas, and this is a great coincidence that today is the 7th of March, and tomorrow is the 8th of March, which is International Women's Day. And the theme for the International Women's Day this year is, "I choose to challenge." And it is so appropriate that I am choosing to challenge the traditional thinking that has been on us for centuries now. So with choose to challenge, I will go on to my topic, which is अजिमाद्यः स्थानीय परम्परा, अजिमाद्यःया महत्व, धयातःगु खँ व न्यनातःगु खँ। आः थुके जिं स्विच याना, थ्व मिथ्स एन्ड लेजेन्ड्स धयागु खः, धयातःगु खँ व न्यनातःगु खँ, थ्व जिगु लागि तसकं important. Okay, I am emphasizing on myths and legends. जितः छाय् इम्पोर्टेन्ट जू धाःसा, झीसं न्ह्याबलें खँ ल्हाइबलय् नं न्ह्यागु द्यः देवीतय्गु खँ ल्हाइबलय् झीसं द्यः देवीतय्त चढे याः, द्यः देवीतय्गु परम्परा, पूजा इत्यादि इत्यादि बारे खँ ल्हाना। अले गु चाहिँ झीसं दन्त्य कथा खः, किंवदन्ती खः, वया बारे चाहिँ छकूचा थथे नं धयातःगु दु, अथे नं धयातःगु दु धकाः वयात झीसं अपाय्सकं प्रायोरिटी नं मबिया, इम्पोर्टेन्स नं मबिया। तर जिं चाहिँ वया गु चिजयात झीसं इम्पोर्टेन्स मबियागु खः, वया चिजयात ल्ह्वना हयाः थन तयागु दु। मिथ्स एन्ड लेजेन्ड्स, दन्त्य कथा, किंवदन्ती, झीसं आःतकं न्यना वयागु खँ, झीत धयातःगु खँया आधारय् थ्व इन्टायर जिगु प्रस्तुति जिं थन न्ह्यब्वयेत च्वनाच्वनागु दु। अले मिथ्स एन्ड लेजेन्ड्स धकाः अंग्रेजीं निगू शब्द दुसा, आः झी नेपाल भाषाय् न्यनातःगु व धयातःगु खँ धकाः धया। अले जिं वयात ट्रान्सलेसन नं स्वयेबलय् किंवदन्ती, दन्त्य कथा इत्यादि झीसं धायेगु चलन दु। आः थ्व मिथ्स एन्ड लेजेन्ड्स झीगु लागि तसकं महत्त्वपूर्ण छाय् जू धाःसा, जितः थुथु कारणं जू, गु कारण छिकपिनि पावर पोइन्टय् तयातयागु दु। दकसिबय् न्हापालाक ला छु धाःसा, थ्व दन्त्य कथा किंवदन्ती नं झीगु प्राचीन सम्पदाया झीत झलक ब्यू। It opens a window. न्ह्यालं स्वये थें झीसं न्हापाया पुलांगु कल्चर हेरिटेजया बारे झीसं सीका काये फु। झीगु आस्था, झीगु विश्वास, झीगु परम्परा, झीगु रीतिरिवाज, झीसं मनय् यानागु चाडबाड, जात्रा इत्यादि दक्वसिया बारे नं झीसं बांलाक नियाले याना स्वःसा मिथ्स एन्ड लेजेन्ड्स छता न छता किंवदन्ती, छता न छता दन्त्य कथा व नाप गासय् जूगु दु। अले हानं थ्व हे दन्त्य कथा चाहिँ झीसं धात्थें दुवालाः स्वःसा, झीसं छु स्वये फु धाःसा, झीगु परम्परा, झीगु संस्कृति धात्थें झीगु नैतिकता धयागु छु, छु सिग्निफिकेन्ट खः, झीगु सोचे यायेगु तरिका, झीगु आइडियोलोजी छु खः, सेन्ट्रल खः धयागु किसिमं झीगु मान्यता व मूल्ययात नं छगू किसिमं ध्वाखा चाय्‌का बी, छगू किसिमं झ्याः चाय्‌का बी थें जितः ताः, थ्व मिथ्स एन्ड लेजेन्ड्स। नेपाःया खँय् झीसं अंग्रेजी मिथ्स एन्ड लेजेन्ड्स धयागु अलग अलग परिभाषा यानातयातःगु दु। मिथ्स धयागु चाहिँ हन्यागु बाखं, गुलिं चाहिँ झीसं छुं किसिमं एक्सप्लेनेसन हे मरुपट्टि खँयात झीसं दन्त्य कथा धाइ, किंवदन्ती धाइ, गथे काठमाडौं उत्पत्ति गथे जुल, स्वयम्भूया उत्पत्ति गथे जुल, अन्यागु अन्यागु खँ, द्यः देवताया बारे, नेचुरल फिनोमिना इत्यादिया बारे बाखं, which is not supported by evidence. उके झीसं छुं हे प्रमाण मरु। झीके चाहिँ थथे धयातःगु दु, वं धयातःगु दु, अन धयातःगु दु, धाधां धाधां वंशावली अन रेकर्ड जूगु दु, धाधां यंकेगुपट्टि अन्यागुत झीसं मिथ्स धया। अले लेजेन्ड्स धाल धाःसा थज्याःगु पति खँ कि उके चाहिँ बच्छि बच्छि गनं गनं ट्रुथ दइ। सुं छम्ह तःधंम्ह परम्परा क्यनीम्ह सुं छम्ह जुजु जुइ, सुं छम्ह तःधंगु हिरो जुइ। अले वया खँ चाहिँ बच्छि गनं गनं चाहिँ सत्य खः, गनं गनं चाहिँ सत्य खः मखु धकाः झीसं धाये मफु। अज्याःगुयात अंग्रेजीं लेजेन्ड्स धाइ। तर झीगु नेपाल भाषां खँ ल्हाःबलय् जिं नितान्त ल्वाकछ्या यानाः किंवदन्ती, दन्त्य कथा, न्यनातयागु खँ, धयातःगु खँ लय्‌लाःसा यानाः वयात जिं थन प्रेजेन्ट याये त्यना। आः थ्व दन्त्य कथा व किंवदन्तीया खँय् मिथ धाल धाःसा अप्वः यानाः द्यः देवीया खँ नाप सम्बन्धित जूगुलिं झीसं गबलें गबलें थ्व मिथया खँय् अबलय् अबलय् झी धर्म नाप स्वापू दुगुलिं झीत भतिचा मछिं। छाय्‌धाःसा धर्मय् थ्व तसकं विश्वास दुपिन्सं थ्वयात चाहिँ सत्य हे खः, थुके चाहिँ असत्य छुं हे मदु धकाः इमिसं विश्वास याइगु जूगुलिं I am on very thin ground. थ्व ग्राउन्ड तसकं थिन। छाय्‌धाःसा छुं खँ मखु, छुं खँ सत्य असत्य धयागु खँ वल कि अन थाय् लाक धार्मिक विचारया अन सम्मिश्रण जुया वइगुलिं चाहिँ भतिचा मछिं, भचा सेन्सिटिभ एरिया खः थ्व। छाय्‌धाःसा सेक्रेड एरिया अफ रिलिजन नाप स्वापू दु। व जुल का थ्व चाहिँ झीसं मिथ्स एन्ड लेजेन्ड्स। तर झी नेवाः कथं स्वये, नेवाः मिखां स्वइबलय् चाहिँ जितः थौंकन्हय् झीसं व आइडेन्टिटी धयागु खँ ल्हानाच्वना, म्हसीका धयागु खँ ल्हानाच्वना, म्हसीकायात झीसं गथे व्याख्या याना धकाः खँ ल्हानाच्वनीगुलिं थ्व अजिमा द्यःया तसकं महत्व खना जि। छाय् महत्व खना धाःसा झीगु धात्थें म्हसीका गनं वल लेसा, झीगु परम्परा गनं वल लेसा, झीगु अतीत ग्व, झीगु पास्ट ग्व, झीगु म्हसीका छु धकाः झीसं खँ थःथम्हं तुं न्यनेबलय् going back to our roots याःबलय् चाहिँ झीसं थ्व दन्त्य कथा व थ्व लेजेन्ड्सतय्‌त बांलाक पूवंक इमिसं धयातःगु खँ, इमिसं चित्रण यानातयातःगु समाज, इमिसं क्यंगु रीतिरिवाज, इमिगु थःथः बिचय् जूपति गु झीसं सामाजिक संरचना खः, व झीसं दुवालाः स्वःसा सायद झीगु नेवाः समाज नं अथे हे जू जुइमाः। सायद झीगु नेवाः समाजया अज्याःगु हे मान्यता झीसं मानय् यानाः आः वया, आः चाहिँ वयात सुपर इम्पोज जुयाः झी नेवाःत धइपिं सु धकाः झीसं आः म्हसीका माल वनेच्वने माल। उकिं थ्व खँ चाहिँ तसकं इम्पोर्टेन्ट कि myths and legends are a key to our cultural identity धयागु खँय् चाहिँ जितः तसकं हे महत्त्वपूर्ण लगे जू। अथें तुं थ्व मिथ्स एन्ड लेजेन्ड्स धयागु खालि थ्व परम्परा जक मखु कि झीसं साइकोलोजिस्टतय्, युङतय् खँ न्यनेबलय् चाहिँ थ्व गु मिथ्स एन्ड लेजेन्ड्सं चाहिँ झीगु कलेक्टिभ, सारा सामूहिक झीगु, छु धाये, अनकन्सियस, अचेतन अवस्थाय् दुपति झीगु बिचाः, लभ, वार, ब्याटल, जेलसी, झीगु इमोसन्सत दु, झीगु पास्टयात कनेक्टेड, व चाहिँ युनिभर्सल, व चाहिँ टाइमलेस, व खँ चाहिँ झीगु मिथ्स एन्ड लेजेन्ड्सय् वइ धकाः धयातःगु दु। उकिं चाहिँ थ्व दक्व समष्टिगत रूपं स्वयेबलय् चाहिँ जितः लगे जू, झीगु नेवाः समाज थुइकेत, झीगु नेवाः संस्कृति बचय् यायेत, झीसं नेवाः धइपिं सु लेसा झीगु म्हसीका कायेत थ्व मिथ्स एन्ड लेजेन्ड, जिं चाहिँ अजिमा द्यःयागु जक याना, अथें तुं झीसं मेमेगु खँय् नं झीसं थुकिया चाहिँ दुवालाः स्वनेमाः धइथें जितः ताः। थ्व चाहिँ मिथ्स एन्ड लेजेन्ड जुल। अनं वयाः थ्व प्रस्तुति जितः थ्री एरियाज अफ इन्ट्रेस्ट दु। स्वंगुलिं जिं ला थन विस्तृत व्याख्या याये फइ मखु, तर जितः इन्ट्रेस्ट लगे जू चाहिँ छु धाःसा, जितः गनं गनं मनय् लगे जू। अजिमा द्यःयागु खँ जुल, मेमेगु बाखं स्वयाः जितः लगे जू कि झी आः गु झीसं बुद्धिस्ट अथवा हिन्दू धकाः गु धर्म फलो यानाच्वना, उकी दुने दुने नं झीगु डिस्टिङ्क्टली विशिष्ट नेवाः धर्मया बिलिफ दयेमाः धइगु जितः मनय् लगे जू। Distinctive set of Newah धम्म। नेवाः धम्मया डिस्टिङ्क्टिभ सेट छु? व वज्रयान ला कि, हिन्दू ला कि, इपिं वयाः झीत त्यः वये ला धाये मखु, इपिं झीसं दुकालाः यंकीबलय् व सिबें न्ह्यः झीगु धात्थें नेवाःतय् धम्मया बिलिफ छु खः, झीगु मूल्य मान्यता छु खः धकाः झीसं थय्‌क स्वयेबलय् चाहिँ अजिमा द्यःतय्‌गु झीसं बाखं न्यने, व बाखं नं छिकपिन्त क्लियरली स्पष्ट जुया वः थें जितः ताः। व छगू खँ जुल। अले मेगु चाहिँ छु जुल धाःसा झीगु यक्व हे खँ तनावन। झीगु परम्परा तनावन, झीगु नां तनावन, झीगु लँ तनावन, झीगु शहर तनावन, जुजुं जुजुं झी म्हसीका तनावनी। धइबलय् चाहिँ थ्व तनावनीगु परम्पराया हालय् जिं छगू अजिमा द्यःतय्‌गु नां चेन्ज जूबलय्, छम्हय्‌सिगु जक नां चेन्ज जुल ला, नांयात परिवर्तन हिले साथं हे वया सारा इतिहासय् झीसं ल्वःमंका वनीगु थें खने दइवल। उकिं चाहिँ जितः लगे जू, झीगु नेवाः सभ्यताया गुलि नं खः ऐतिहासिक नांत जुइमा ऐतिहासिक रूपरेखा झीसं चाहिँ रिकभर यायेमाः, रिससिटेट यायेमाः, थुत लाइफ हानं बियाः चाहिँ थुत रिजेनरेट यायेमाः। व रिजेनरेट यायेत चाहिँ झीसं बाखं छु, दन्त्यकथा छु, किंवदन्ती छु धइगु झीसं सीकेमाः, झीसं लोककथा झीसं स्वयेमाः। अन रिच एन्थ्रोपोलोजिकल रिसर्चया एरिया दु, झीसं आःतकं गुबलें स्वइ मखु, barely tapped and barely interpreted। व नं स्वयेमाः धइथें जितः ताः। थ्व जुल जिगु सेकेन्ड एरिया अफ इन्ट्रेस्ट। अले थर्ड एरिया अफ इन्ट्रेस्ट चाहिँ जितः जेन्डरया ख्यलय् इन्ट्रेस्ट दत। खास अजिमा द्यःयात थज्याःगु किसिमं झी नेवाःतय्सं मानय् याना। न्हापांनिसें अजिमायात हिन्दू जुइमा, बुद्धिस्ट जुइमा, न्ह्यागु हे धर्मं नं अजिमा द्यः मानय् याना हःगु झीगु नेपाः दुने व छगू तःधंगु हे तथ्य खः। मिथ एन्ड लेजेन्ड याये दःसां छगू तथ्य खः। तथ्य जूगुलिं अथें तुं एसियाया मेमेगु मेसोपोटामियन सिभिलाइजेसन स्वयादिसँ, सुमेरियन सिभिलाइजेसन स्वयादिसँ, इजिप्सियन स्वयादिसँ, उखे युरोपपाखे वंसा ग्रीक स्वयादिसँ। अले हानं झीसं एसियापाखे वंसा जापानिज इतिहास स्वयादिसँ, चाइनिज स्वयादिसँ, न्ह्यागुलिं स्वयेबलय् हानं थ्व mother god, mother god, mother goddess धइगु चाहिँ थ्वयासम्म धयातः कि झी फिमेल फेमिनिस्टतय्सं कि mother god was the real beginning of belief system in the whole of our universe धकाः धयातः। आः वइत चाहिँ कन्ट्रोभर्सियल जुयाः आः चाहिँ मखु धइगु चाहिँ यक्व व्याख्या जुयाच्वंगु दु। उकिं चाहिँ थ्व मदर गडेस यदि थपाय्सकं व्यापक रूपय् झीगु विश्वभरि मदर गडेसया थ्व परम्परा दःसा झी अजिमा द्यः गन थाय् लाक लाः ले सा, झी अजिमा द्यःया गु खः विशिष्टता व न्हापा मेपिं मदर गडेसतय् विशिष्टता छु खः ले धकाः छगू gender perspective on female divinity धइगु विषयवस्तुलय् नं जितः तसकं इन्ट्रेस्ट लगे जूगुलिं थ्व स्वंगू एरिया जितः इन्ट्रेस्ट दु। स्वंगुलिं झीसं व्याख्या थन याये फइ मखु। उकिं जिं चाहिँ हल्का किसिमं, भचा सिम्पल किसिमं चाहिँ खालि छता जक खँ अजिमा द्यःया मिथ्स एन्ड लेजेन्ड्स जक धइगु कयादीगु दु। आः मिथ्स एन्ड लेजेन्ड्स खँ ल्हाये साथै थ्व धार्मिक सम्मिश्रणया खँ हे वइ। धार्मिक सम्मिश्रणया खँ मगासे मगाः जुया वःबलय् रिलिजियस असिमिलेसन धइगु खँ थन वल। अले हानं रिलिजियस असिमिलेसन झीसं संसारया इतिहासय् स्वःसा छु खने दु धाःसा निथी स्वथी कथं प्रक्रिया खने दु। गनं गनं चाहिँ धर्म देशय् दुहां वइ, अले दुने च्वंगु गु ट्रेडिसन खः, व ट्रेडिसनं पिने च्वंगु धर्मयात साला काइ। अले दुने च्वंगु धर्म व पिने च्वंगु धर्म निगू साला कयाः वइत ल्वाकबाय्क यानाः छगू मेवय् बिस्कं किसिमया प्रकृति जुया वइ। आः थन जिं छगू छिकपिन्त उदाहरण बी, Chinese mother goddess. Chinese mother गडेसं गबलें कि बुद्धिस्ट धर्म वन, बोधिसत्व अवलोकितेश्वर अवतार वं साला काल। अले टिबेटनतय् गडेस तारा नं साला काल। अले जुजुं जुजुं क्रिस्चियानिटी दुहां वंबलय् क्रिस्चियानिटी भर्जिन मेरी नं साला कयाः दक्व कम्पोजिट फर्म यानाः आः थौंकन्हय् झीसं चाइना क्वान लिन धकाः पुजा याना। क्वान लिन धाल बुद्धिस्टतय्त अवलोकितेश्वर, मेपिं क्रिस्चियानिटीतय्त भर्जिन मेरी धकाः नं पुजा याना। अय्जूबलय् पिनेगु कल्चरय् थःपिन्सं सालाः थःगु दुथ्यानाः थःगु संस्कृति याना यंकी। व छगू किसिमया प्रक्रिया धाःसा, मेगु प्रक्रिया छु खना धाःसा, झी धाःथें सिन्थेसिस यात, डिफरेन्ट किसिमया रिलिजियसयात सिन्थेसिस यात, अले सिन्थेसिस यानाः अजिमा द्यः, आः मस्यू अजिमा द्यः न्हापांनिसें हे वल कि अजिमा द्यः लिपा वल कि अज्याःगु गडबडी जुइकेत अजिमा द्यः पुरानो पति झीगु प्रथायात बुद्धिस्ट एन्ड हिन्दू इन्टरप्रिटेसन जुयाः जुजुं जुजुं वनाः शक्ति कल्ट दुहां वयाः जुजुं जुजुं वनाः विभिन्न विभिन्न थरी थरी किसिमं वनाः त्यो अजिमा द्यः धात्थें नेवाः अजिमा द्यः क्वया खः ला, अथवा आयम्ह अजिमा द्यः भद्रकाली खः ला, अथवा मखु भद्रकाली मखु इन्द्रायणी अजिमा द्यः ला कि झीसं अज्याःगु ल्वाकः बुकः जुइक अजिमा द्यः हे झीसं आः थौंकन्हय् झीसं वइ बारे झीसं ब्वना कया। अले अजिमा द्यःयात यंकाः हानं शक्ति कल्ट नाप मिक्स यानाः आः थौंकन्हय् थ्व चाहिँ अजिमा द्यः चाहिँ पीठ देवता खः, व पिगना द्यः खः धकाः इत्यादि इत्यादि यक्व हे खँ दु। व खँ दुने जि थुके वने मखु, व खँ दुने जि वने मखु। छाय्धाःसा थुके चाहिँ जि खालि मिथ्स एन्ड लेजेन्ड्सय् जक आधारित जुइ। थ्व तसकं व्यापक, थ्व तसकं धार्मिक, थ्व तसकं दार्शनिक खँ खः। अले हानं जि धर्मयाम्ह विज्ञ नं मखु जूगुलिं उके दुने दुहां मवना आःयागु लागि, तर लिपा जि थुके नं भचा व्याख्या यायेमाः थें जितः ताः, मेगु पति झीसं बिचाः यायेबलय्। अले आः झी मेगु थर्ड चाहिँ छु धाःसा, झीसं चाहिँ थ्व कन्टेम्पोरेरी नेपाल, आःयागु गु नेपालय् खः, थज्याःगु थियोरेटिकली हे एक किसिमया मजूपिं गडेसेस नं झीसं ल्वाकः बुकः यानाः झीसं अजिमा द्यः हे दुथ्यानाः, वं अजिमा द्यः हे नं मानय् याः, वं भद्रकाली मानय् याः, वं ब्रह्मायणी मानय् याः, अथे यायां झीसं चाहिँ रिलिजियस असिमिलेसन याना यंकूगु खने दु का। आः थ्व मदर एन्ड ग्रान्डमदर धकाः काठमाडौँया झीसं स्वःसा, काठमाडौँया स्वंगू किसिमया तसकं मदर एन्ड ग्रान्डमदर धकाः मानय् याःगु खने दत का। छगू जुल मातृका धकाः, अष्टमातृका, सप्तमातृका धकाः मातृका मानय् याःगु चलन दु का काठमाडौँया, हला। अथे नवदुर्गाया नं चलन दु का झीसं भक्तपुर इत्यादि वंसा नवदुर्गाया यक्व हे अन थाय् परम्परा खना का। अले दश विद्या धकाः नं मेगु छगू रूप अफ गडेस, डिभाइन गडेसया रूप। थ्व स्वंगू मातृका, नवदुर्गा व दश विद्या धइगु चाहिँ काठमाडौँय् तसकं हे प्रचलित जुयाः मनूतय्सं मानय् याना वइच्वंगु खः। अथें तुं हानं दुर्गाया मेगु अलग रूप धकाः नं अलग अलग वइ वइ मन्दिर, वइ वइ श्रम नं दु का। व छगू छथी जुल का। झीसं मानय् यानातःगु, मदर धकाः मानय् यानातःगु। अन हानं मेगु छु जुइ धकाः धाःसा चाहिँ थ्व गु खः कलेक्टिभ दुर्गायात वनाः झीसं अजिमाद्यःलिसे लक्ष्य बीगु दु का। आः न्हापांनिसें वास्तविक आदिवासी खः ला गय् खः, अयापिं माइ, अजिमा धइपिं, हानं उके यंकाः बुद्धिस्ट तारा नं, अले अन यंकाः शीतला माइ आदिपिं दक्व लक्ष्य यानाः झीसं छगू किसिमया छु धाःबा बिस्कं रूप बिया धाःगु ला, अथवा थ्वयात चाहिँ गोलमाल जुयाः झीगु न्हापायाम्ह अजिमाद्यःया धात्थें रूप झीसं मखन धाये ला, गय् धाये, उके चाहिँ तःधंगु क्वेश्चन मार्क दु का। हला। अथें तुं हानं यंकाः दुर्गायात भैरव कल्ट नाप गाँसे यानातयातःगु दु का। हला। अन वनाः झी वज्रयानी वनीतिनि का, वज्रयानी कल्टयापिं द्यःत उके दुने झीसं लक्ष्य यानातयागु का। हला, डाकिनी, वज्रयोगिनी, यक्षिनी, तारा, व्हाइट तारा, ग्रीन तारा अथे धकाः याइतिनि का। धाइबलय् ला झी मदर एन्ड ग्रान्डमदरया ला तःधंगु हे पुचः झीगु काठमाडौं भ्याली लानाच्वंगु दु का। मदर एन्ड ग्रान्डमदर धकाः तसकं हे झीगु भक्ति, Kathmandu is a country of mothers and grandmothers धइथें किसिमं अज्याःगु नक्सां झीगु श्रद्धा मदर एन्ड ग्रान्डमदर प्रति खनेदयु जुयाच्वन इतिहासं हे। आः अन वनाः झीसं आः दुपिं, झीसं गुम्ह झीसं यक्व मानय् यानाच्वना नेपालय् तसकं तसकं जि नं तःधंम्ह भक्त खः। उकिया चाहिँ झीसं छता छता यानाः स्वःसा थथे खने दु का। लुमरि अजिमा, लुमरि अजिमा धयाबलय् जि ला गुलि तक ला लुमरि अजिमा धयाम्ह गुम्ह धकाः कन्फ्युज जुयाच्वं। छाय्धाःसा झीसं लुमरि अजिमा मधाये धुन, भद्रकाली धाःगु झीसं, भद्रकाली। लुमरि अजिमा जुइत भद्रकाली। कंग अजिमायात चण्डेश्वरी। लुति अजिमायात इन्द्रायणी। न्हय्पि अजिमायात दुर्गायणी। चन्द्रलखु अजिमायात महालक्ष्मी। नइ अजिमायात वैष्णवी स्वयादिसँ। अले ङतबलु अजिमा, अथें व चाहिँ जिमि वय् खः, जिमि त्वाःयाम्ह अनेम्ह भौमचा खः जि। ङतबलु अजिमायात झीसं श्वेतकाली नरदेवी धाइ। कुलाबुलु अजिमा, व जिमिथाय् छेँ लिक्क, व ला रक्तकाली धाइ। मैती अजिमायात पञ्चकुमारी, फिबः अजिमायात वाराही, पश्विक अजिमायात ब्रह्मायणी। आः झी थ्व छु क्यनेत स्वयागु धकाः धाःसा, सुरु सुरुइ गु झीगु नां खः, लुमरि अजिमा, कंग अजिमा, लुति अजिमा धकाः आःतकं गुलि नं झीगु चाडपर्व, जात्रा जुइ। आः ला जुजुं जुजुं नां रिप्लेसमेन्ट जू। व नां रिप्लेसमेन्ट जू ला कि, न्हापांनिसें व नां हे प्रचलन जू ला कि, थ्व नेवाःतय्सं जक झीसं थःगु हे नां बिया, अले मेपिन्सं चाहिँ मेपिनिगु हे नां बियातयातःगु ला कि, थ्व सुपर इम्पोजिसन ला कि, थ्व इन्टरट्वाइनिङ ला कि, थ्व जू छु? थ्व डबल आइडेन्टिटिज, डबल नेम्स, थ्व गय् जुयाः जुइ वल? व चाहिँ झीसं तसकं हे बांलाक दुवालाः स्वयेमाः थें जितः ताः का। थ्वयात चाहिँ खःबलय् भद्रकाली नं धाइ, लुमरि अजिमा नं धाइ, निम्हय्सितं मानय् याना, निम्हय्सितं द्यः खः, निम्ह अजिमा द्यः खः, मदर गड धकाः झीसं अथे यानाः हल्का फुल्का किसिमं कया। तर झीगु ट्रेडिसन, झीगु म्हसीकाया झीसं खँ ल्हायेगु खःसा, थ्वयात झीसं बांलाक हे बिचाः यानाः झीसं एनालाइज यायेमाः थें च्वं का। आः फर इक्जाम्पल स्वयादिसँ, डबल आइडेन्टिटी झीत तसकं कन्फ्युजिङ। छाय् कन्फ्युजिङ धाःसा, लुमरि भद्रकाली धाइ का झीसं, लुमरि भद्रकाली। भद्रकालीया ओरिजिन स्वयादिसँ, भद्रकाली गनं पिहां वःम्ह देवी, मिथय् जुइमाः, तर मनूतय् विश्वास दु नि। वायु पुराण व महाभारत छिकपिन्सं स्वयादिसँ, भद्रकाली धाइम्ह चाहिँ देवीया तं पिहां वयाः, गबलय् कि दक्षं लर्ड शिवयात अश्वमेध यज्ञ मसःतल धकाः, पार्वती नं देवी रूप तसकं तं जायाः भयंकर टेरिबल इमेज हयाः स्वंगः मिखा कयाः, 12 पु ल्हाः पिहां वयाः, अले म्हुतुं चाहिँ छगू दन्त थें पिहां वयाः तसकं टेरिबल रूप, व का भद्रकालीया रूप, व का भद्रकालीया सृष्टि। आः झीगु लुमरि अजिमा स्वयादिसँ, लुमरि अजिमाया सृष्टि, झीसं बाखं कथं, बाखं कथं व ला गोल्ड ब्रेड, लुँ धयागु लुँ, मरि धयागु मरि, गोल्डन ब्रेड, व पावय् जू, थ्व व नं क्यबय् छगू ज्या यानाच्वंम्ह छम्ह किसानयात, छम्ह ज्यापुयात, व बाखं जिं छिकपिन्त कने, हला, अज्याःगु किसिमं बाखं दु लुमरि अजिमा। गन लुमरि अजिमा झीसं गोल्डन ब्रेड धयाच्वना, गन लुमरि अजिमा भद्रकाली जू वन भयंकर शिव, दुर्गाया छगू रूप। व नं गथे जुल? We don't know. We don't know. We need to know. थ्व गथे जुल? अनं वयाः लुति अजिमा वल। लुति अजिमा, लुति अजिमाया बारे झीसं खने, लुति अजिमा चाहिँ न्ह्याबलें थ्व गरिबम्ह अजिमा, छिकतरिकम्ह अजिमा, अले दक्वसिबय् कान्छीम्ह अजिमा, अथे धकाः बाखं कनातयातःगु दु। आः वयाः थ्व न्हू रूपय् इन्द्रायणी जुवन। इन्द्रायणी धइम्ह इन्द्रया शक्ति, इन्द्रायणी धइम्ह पुलोमन दैत्यया म्ह्याय्मचा। तसकं तःधंम्ह गडेस अफ ब्युटी, जेलसी एन्ड रेज धकाः कनातयातःगु दु इन्द्रायणी। गन इन्द्रायणी, गन लुति अजिमा। अन अथे कुलाम्बुलु अजिमा, कुलाम्बुलु अजिमायात पुरा रक्तकाली याये यंके धुंकल। पुरा रक्तकाली आर्मी नं वयु, सेना नं वयु, झी राजसत्ता नं तसकं पुजा याःम्ह रक्तकाली जुइ धुंकल। आः जूबलय् थन गथे जुयाः वन धाःसा, झीसं जुजुं जुजुं लुमरि धयागु ल्वःमनी, भद्रकाली धयाये धुन। जुजुं जुजुं जि ला कुलाम्बुलु अजिमाया नां हे मस्यू, वइत ला झीसं रक्तकाली, रक्तकाली। अथे ल्हुति अजिमात इन्द्रायणी। अथवा तसकं इम्पोर्टेन्ट, नां is very important. नांनं हे झीत म्हसीका ब्यू, नांनं हे झीत आइडेन्टिटी ब्यू, नां हे खः झीगु सर्वस्व अस्मिता। धाःसा नि थ्व नां थथे जू, थ्व धात्थें परिवर्तन जू ला कि, न्हापांनिसें थथे जू ला कि, झी नेवाःतय्सं धकाः झीगु नां घुसे यानातयागु ला कि, थ्व छु खः? थ्व धइगु नं झीसं तसकं बिचाः यानाः, एनालिसिस यानाः, विश्लेषण यानाः स्वयेमाःगु जिं ताः। अनं वयाः स्वयादिसँ, थ्व बाखनय् झीत थथे धयातःगु दु। जुग जुग पुराणय् लिच्छवि कालय् गुणकामदेवं धाःसा कान्तिपुर शहरया सृजना यानादिल। अले कान्तिपुर सृजना थ्व विष्णुमती नदीया रूप न्यू सेटलमेन्ट चाहिँ बिचय् याये धुंकाः वय्कलं च्याम्ह अजिमा द्यःत चाहिँ झीगु सुरक्षा व शान्ति चाहिँ यागु चाहिँ इमित नियन्त्रण याके बिल। उकिं चाहिँ थ्व च्याम्ह अजिमायात डिफरेन्ट एट पोइन्ट्सय् खड्गया शेपय्, चन्द्रहर्षया शेपय् झीगु शहर दय्काः, कान्तिपुरी शहर दय्काः, अले चाहिँ देवीतय्त, च्याम्ह देवीतय्त विभिन्न विभिन्न आठ कार्डिनल डाइरेक्सन्सय् तल धइगु झीसं स्यू का। आः थ्व लिस्ट स्वयेसा लिस्ट नं गडबड गडबड। व च्याम्ह अजिमा द्यः सु धकाः स्वःसा झीसं च्याम्ह अजिमा द्यः छगू लिस्टय् थथे खनी का। हला, अकिस्वः अजिमा, नहि अजिमा, म्हेपि अजिमा, लुतिमरि अजिमा, लुमरि अजिमा, कंग अजिमा, चन्द्रलखु अजिमा, पिब अजिमा धकाः धयातःगु का छगू लिस्टय् चाहिँ। अले हानं झीसं मेगु लिस्टय् स्वःसा, गु ह्याउँगुलिं प्यम्ह खनागु दु, इपिं प्यम्ह चाहिँ एकदम सेन्ट्रल थें च्वंगु। म्हेपि, लुतिमरु, लुमरि व कंग, इपिं प्यम्ह चाहिँ सेन्ट्रल जू। अले मेपिं चाहिँ गबलें दु, गबलें मरु। हानं मेगुलिं स्वःसा 18 तःगु अजिमा। व नं छम्ह तःधंम्ह अष्टमातृका धकाः आः गु न्हू नां ब्यूगु दु। अष्टमातृका नं छम्ह तसकं महत्त्वपूर्ण अजिमा धकाः नोटेबल अजिमा नं इन्क्लुड यानातःगु। अन चाहिँ हानं माइती अजिमा, बास्ला अजिमा तक ति दु। आः झीसं स्वयेबलय् थ्व झीगु गु खः वंशावली, गनं थ्व नां झीसं क्वयागु खः। अन चाहिँ गथे धाःसा थ्व अजिमा द्यःगु लिस्टय् फरक फरक। गुगुलिं गुम्ह अजिमा, गुगुलिं गु अजिमा, व अजिमाया मेम्ह नं रूप दइच्वनी, दुर्गाया हजारौं रूप दु, अजिमाया नं वइत नं नां बी। थ्व नामाकरण गु खः, व ला जि यक्व थुखे उखे स्वयेबलय् जि थः हे गडबड जुयाः कन्फ्युज हे जुइगु किसिमं वइच्वन। थ्व छकः जुल का झीगु अजिमा द्यःतय्गु नां, थ्व लिस्टय् अष्टमातृका धाइ ला, इमिसं अष्टमातृका धाल, झीसं च्याम्ह अजिमा द्यः धकाः धाइ। आः नां आः चाहिँ गय् जुल धाःसा, थुपिं चाहिँ अष्टमातृका धयायंके धुंकल दक्वसियां। अष्टमातृका धाःसा नं झीगु अजिमा द्यः दक्व ठ्याक्क वनाः अष्टमातृकाया हिन्दू प्यान्थियोनय् लाः वने धुंकल। अनं इमित चाहिँ भेरिएन्ट फर्म अफ काली, कालीया छगू किसिम काली नं झी भद्रकाली दु, श्वेत काली धकाः यंकल, रक्त काली यंकल, दक्षिण काली, विभिन्न विभिन्न कालीया रूपय् शक्ति, माने शक्तिपीठ धकाः थुइत झीसं आः थुइत थुइका यंका। थुइका यंका, अले अमर मल्लं चाहिँ थ्व च्यारियट फेस्टिभल चाहिँ सुरु याःगु धइगु नं झीगु वंशावली च्वयातःगु दु। अथे हे न्यतभलु भैरव प्याखं धइगु नं दु, थ्व चाहिँ ऐतिहासिक, छु धाःगु, एभिडेन्स दु। अथे हे तुं मेमेम्ह नं 26 अदर अजिमा द्यः धकाः गन गन थुकथं उखे मेन्सन यानातःगु दु। आः थुकिं दक्वसियां थ्व दक्व खँ चाहिँ छु खने दइ धाःसा झीपिं तसकं अस्पष्ट। आः धर्मया खँय्, आस्थाया खँय् अस्पष्ट जूसां छु ले का, द्यः हे खः, मां द्यः हे खः, मदर गडेस हे खः धकाः झीसं अथे यानाः कयायंकेगु नं व छगू तरिका जुल। मेगु तरिका मखु। थ्व जिम्ह अजिमा गुम्ह खः? थ्व नेवाः अजिमा व मेम्ह अजिमा धइगु दु ला? अजिमा द्यः धइपिं दक्व हे वया खः ला? थ्व श्वेत काली नं, न्यतभलु नं वया खः ला? नरदेवी नं, हरेक नांया ल्यूने छगू छगू इतिहास दु। व नांया ल्यूने इतिहास झीसं मसिल धाःसा झीत चाहिँ थुकिया चाहिँ झीगु धात्थें म्हसीका पिहां वइ मवः। एज एट अजिमाया डिफरेन्ट डिफरेन्ट लिस्ट दु। आः व जुल थ्व आः त झीसं सिया वःगु, झीसं स्वया वइगु खँ। आः झीसं भचा लिपा थ्यंक ल्यूने थ्यंक वना, झीसं नेवाःत जुयाः, छम्ह नेवाः मिसा जुयाः, छम्ह नेवाः परिवार जुयाः, अजिमा द्यःया बारे झीसं खँ कनेकथं, धाःकथं छु छु स्यू धकाः धाःसा, अजिमा धइगु चाहिँ नेवाः द्यःत खः। नेवाः प्यान्थियन खः। अले अजिमा द्यःत चाहिँ नेवाः प्यान्थियन जूगुलिं चाहिँ थ्व चाहिँ नेवाःत सादा स्या, हिन्दू जुइमा, बुद्धिस्ट जुइमा, झीसं तसकं मानय् याना, तसकं श्रद्धा याना धकाः धया वइच्वंगु दु। अले अजिमा धइगु गनं शब्द वल धाःसा अजि व मांया निगू सम्मिश्रण। अजि धाःसा ग्रान्डमदर, मां धाःसा मदर। अले हानं अजिया मेगु छगू नं थुकिया चाहिँ रिलेसन छु दु धाःसा, झीसं मचा बूबलय् अजि धकाः गुम्ह मिसायात मचा बुइकेबलय्, मचाया मांयात चिकं बुइकेगु, मचायात चिकं बुइकेगु, गबलय् तक मचा बू ब्यंकी मखुनि, अबलय् तक दक्व अजि जुयाः लिपा तक नं अजिया इम्पोर्टेन्स गु खः, वइत नं झीसं अजि धाइ। व नं छगू मदरया मेवय् टेकिङ केयर रोल, व चाहिँ आः झी थौंकन्हय् मिडवाइफतय्सं याःगु taking care of the newborn यागु अजि नं छगू तःधंगु थन ताय्‌लाक गन गन अन महत्त्व दु जुइमाः। उकिं हे थ्वइत चाहिँ झीसं थ्व द्यःयात महामाया, अजिमा माया, अजिमा माइजु इत्यादि इत्यादि धइतय्‌गु। व छता झीसं न्यना वयागु दु का। हानं मेगु छता छु नं न्यना वयागु धाःसा अजिमा द्यः धइपिं चाहिँ धात्थें द्यः। द्यः धकाः व हिन्दू किसिमया दुर्गा अज्याःपिं मखु, अजिमा द्यः धइपिं ला नेवाःतय् एन्सेस्टर्स। पुर्खौली न्हापा न्हापायापिं झीपिं मांपिं, अपिं खः, अजिमा द्यःरे मां अजिपिं खः। इमित चाहिँ झीसं चाहिँ देवी रूपं मानय् याना यंका। शक्तियो ब्रान्च व हिन्दुइज्म, वज्रयान बुद्धिज्म वया, थ्व अजिमा द्यःयात चाहिँ झीसं देवीयो रूप यंका, झीसं देवी धकाः झीसं पुजा याना यंका धकाः नं धयागु का। हला। अले मेगु छता तसकं इम्पोर्टेन्ट खँ छु धाःसा, अजिमा द्यःयो गुलि नं मन्दिर दु, व स्वयाः नं वज्राचार्यपिसं पुजा यात। नित्य पुजा यात बुद्धाचार्य मां, अले संकल्प पुजा मेमेगु यात वज्राचार्य मां। थ्व चाहिँ झीगु अजिमा द्यःयो दुनेंनिसेंयो झीसं स्यूगु खँ थथे का। अनं वयाः झीसं स्वास अजिमा। स्वास अजिमा ला जितः ला नेवाः मखुसा छु खः धकाः मस्यू। स्वास अजिमा धयागु छिकपिसं नं स्यू जुइ, हरेक लोकालिटी स्वास अजिमा दु। हरेक बाउन्ड्री पोस्ट हे खः स्वास अजिमा। अले झीसं गुलि नं झीगु पारम्परिक थ्व जीवन चक्रयो गुलि नं झीगु रीतिरिवाज खः, हरेक रीतिरिवाजय् स्वास अजिमायात पुजा यानाः मचा बूसां नं मचा बू ब्यंकाः मचायो छु मांपासा अम्बिलिकल कोर्ड हे न्हापा न्हापा जूसा अन वांछ्वये यंकेगु चलन दु। आः ला अथे मजुयाः आः ला अस्पतालय् मचा बुयो जुयाः थुके नं फरक वइच्वंगु खः, तर थ्व छगू नं रोल खः। अथे हे ब्याहा जुइबलय् नं झीसं छ्वसाय् झीसं नयेगु तये यंकेमाः। अथे हे सीबलय् सीम्ह मनूयो ज्वनाः जि वनाबलय् जिमि ससःबजु मरुबलय् जि थःम्हस्यां फुंगः व लासा व देलासा ज्वनाः देकुन चानाः ख्वख्वं वनाः च्वसाय् वांछ्वये माःगु चलन दु। हला। जिबलय् चाहिँ गथे धाःसा थ्व अजिमा धयागु झीगु प्रोटेक्सन, झीगु रक्षा, हरेक जिन्दगीयो, जीवनयो छगू छगू धारय्, जीवनयो छगू छगू लाइफ साइकलय्, बुसेंनिसें, अले ब्याहा जुसेंनिसें, अले सिसेंनिसें, अज्याःगु धयागु चाहिँ च्वसा अजिमायो तःधंगु महत्व दु। अनसं तुं वयाः हानं मेगु छु धाःसा, सुं मनू पिने पिहां वंसा, झीसं छकः अजिमायात ह्वला छ्व धकाः नं याकेगु दु। सुयातं भचा मफुसा कासा जाति पिचुका ब्यु धकाः नं झीसं च्वसा अजिमायात लुमंका। धाइबलय् चाहिँ च्वसा अजिमा धयागु चाहिँ झीसं चाहिँ all over protecting of everyday life in every locality in the city धयागु नं खः। आः च्वसा अजिमाया चाहिँ टेम्पल मरु, वयात चाहिँ छगू स्टोन स्ल्याबं जक क्यनेगु दु। थ्व छगू जिं खालि क्यना का, खना का। अनं वयाः अजिमा द्यःपिनिगु किनसिप तःकेहेँ धकाः स्वयाः स्वयादिसँ त छु रे, इपिं ला मां, केहेँ, कलाः, तता, केहेँ, म्ह्याय्, वया रिलेसनसिप बने जुयाच्वंगु दु। अजिमा द्यः धयापिनिगु बिचय् चाहिँ मिस्तय् मिस्तय् जक रिलेसनसिप दु। हला, मां, म्ह्याय्, कलाः, केहेँ, तता, उलि हे जक। फर एक्जाम्पल, फोर प्रोमिनेन्ट सिस्टर्स धाइ का, लुतिमरि अजिमा, कंग अजिमा, यंगेस्ट लुति अजिमा, लुचुबुलि, प्यम्हेस्यां प्रोमिनेन्ट सिस्टर्स धाइ का। लुतिमरि अजिमा न्याम्ह मस्त दु धाइ का, निम्ह कि धाइ कि स्वम्ह काय्, अले स्वम्ह डटर धकाः नां नं बियातयातःगु दु का। हला, अले असःमलु अजिमाया चाहिँ छम्ह काय् दु, व जाकय् मरु गणय् दु। अले आरती अजिमाया चाहिँ निम्ह केहेँ दु, छम्ह माइती अजिमा, छम्ह पूर्वा अजिमा। थ्व दक्व खँय् स्वःसा कम्प्लिटली फिमेल डोमिनेटेड। मिस्तय् व हे जक खँ, मिसा व हे जक परिवार, मिसा हे जक सम्बन्ध, kinship. No mention of the male consorts. मिजंपिनिगु मेन्सन मरु। मिजं भाःत दु धयागु हे मेन्सन मरु। अले गनं गनं हयाः आः न्हू किसिमया कल्टं चाहिँ भैरवयात गबलें गबलें इमिगु मेल पार्टनर खः धकाः, स्पेसली थ्व कुलाम्फुलु अजिमायात भैरव हे खः धकाः कल्ट, काली कल्टं यंकी। थ्व खः का किनसिप अजिमापिनिगु। अले वनाः हानं मेगु खँ छता जितः तसकं लगे जू। व चाहिँ छु धाःसा अजिमातय् थःछेँ दु, अजिमातय् द्यःछेँ दु। आः झीसं थौंकन्हय् पीठ, शक्तिपीठ धयागु हे खः, श्राइन धाइ, तर थःछेँ धयागु नं दु, द्यःछेँ, दःछेँ चाहिँ आःया द्यः, व चाहिँ ब्याहा जुयाः थःछेँ न्हापा च्वनीगु, अनं वयाः द्यःछेँ थःगु आः ब्याहा जुयाः वयागु छेँ धाइ थें, अज्याःगु किसिमं अजिमापिनिगु मेन्सन दु। झीसं स्यू, इमि थ्व अजिमा द्यःया थःछेँ धाइ, थ्व द्यःछेँ धाइ। अले हानं उलि जक मखु, इपिं जक मखु, इमि मस्तय् बारे नं दु, मस्तय् नं थःत टेम्पल, थःत द्यःछेँ दु धकाः धाइ। हला, व नं छगू एकदमै, छु धायेगु, छगू इन्ट्रेस्टिङ खँ थ्व अजिमा द्यःपिनिगु परिवारया इतिहास। अथें तुं हानं मेगु छता खँ छु खँ दु धाःसा अजिमा द्यः धइपिं थःथः हे गुम्हं तःमि, गुम्हं गरिब, गुम्हं शक्तिशाली, गुम्हं कमजोर धकाः धयातःगु दु। अले इपिं हानं एक अर्कालिसे सिक्क ल्वाइ नं धाइगु दु। अले इमि जेलसी नं दु। अले इमि सोशल लाइफ फेस्टिभिटिज नं यक्व दु। हला, आः झी नेवाः समाज नं परिकल्पना यानादिसँ थुके। नेवाः समाज परिकल्पना अजिमा द्यःपिन्त अथे धयातःगु ला कि अजिमा द्यःपिनिगु गु किसिमं समाजय् अजिमा द्यःपिं च्वनाच्वनादीगु दु, व समाज धात्थें नेवाः समाज खः धयागु खः। व नं झीसं तसकं बिचाः यायेमाः। उकिं थुपिं चाहिँ कम्प्लिटली ह्युमन किसिमं थुमित रिप्रेजेन्ट याःगु दु बाखनय्। हला? अले अथे जूगुलिं चाहिँ आः जि थ्व इमिगु रोल अन न्ह्याःगु जिं यक्व खँ, यक्व दनि जिके, यक्व हे खँ दनि थें च्वं, जितः 35 मिनेट वने धुंकल। ओजेश खला यक्व हे खँ दनि, उकिं चाहिँ जिं छु याये धाःसा बाखनय् वने, अले खर्र छकः वना, थ्व चाहिँ पार्ट 1 जक धायेमाली थें च्वं। जितः ला थ्री पार्ट्स यायेगु लागि थें च्वं। पार्ट 1य् चाहिँ, उकिं जिं चाहिँ थ्व रोल अफ अजिमाज धाये, अले बाखं कने। अले वयां लिपा जि अजिमा द्यःया स्टप याये, अले जिं छकः सम अप याये, जिं छु धायेत स्वये। अजिमा द्यःया चाहिँ निगू रोल दु का। बेनेभोलेन्ट रोल, उदारवादी भूमिका नं दु, अले ग्यानापुसे च्वंगु म्यालेभोलेन्ट, राक्षसनी किसिमया नं रोल दु का। थ्व रोल गनं वल? गनं गनं चाहिँ मां जुल, मचायात स्वइपिं, फर्टिलिटी धकाः धाइ, मनूतय्त रक्षा याइगु, रोग जुल धाःसा व रक्षा याइगु, स्मल पक्स धाःसा, डिसेन्ट्री, लुति अजिमायात डिसेन्ट्री, आरती अजिमा, इत्यादि इत्यादि धकाः धाइ। अय्‌जूगुलिं झीत सेफ्टी एन्ड सिक्युरिटी बीपिं नं अजिमा द्यः का। झी पिस एन्ड प्रस्पेरिटी बीपिं नं अजिमा द्यः का। अले हानं जुजुं जुजुं ख्वालय् खिलय् कैकी वःसां नं व कै नं अजिमा द्यःनं छ्यला बीगु दु। मन्दमय्‌जु अजिमा धइगु दु। धाःबलय् व तसकं व्याप्त अजिमात झीगु जिन्दगी दु। नेवाःतय्‌गु जिन्दगी गुलि व्याप्त धइगु व नं छगू सीके माःगु थें जितः ताः का। हला। आः जिं खालि बाखं जक चिकिचा चिकिचा हाकनं जिं कने, खालि झीसं मनू, ह्युमन्नेस अफ these stories झीसं तसकं स्ट्राइकिङ जुल जितः। आः ह्युमन्नेस गय् धाःसा द्यःपिनिगु सृजना, द्यःपिं प्रकट जुइबलय् चाहिँ गजब नक्सा प्रकट जुइगु, प्रकटया बाखं मेगु हे, तर इमिगु गु व्यवहार झीसं बाखनय् कनी, व हानं ह्युमन व्यवहार। थ्व छगू भचा कन्ट्राडिक्टरी ला कि थ्व प्याराडक्स छु, जिं बांलाक थुके नं बिचाः यायेमाः थें च्वं का। लुमरि अजिमा, लुमरि अजिमाया बाखं थथे का। चिकिचा रिकःम्ह छम्ह मचा, छम्ह ज्यापु ज्या यानाच्वंबलय् खन। ख्यलय् ज्या यानाच्वंबलय्। अले व चिकिचा रिकःम्ह मचायात चिक माया दया वइत थःगु नयेगु बिल का। नयेगु बियाः मचाया न्ह्यःने नयेगु तयाः नयेगु बिल का मचायात। भचा लंकाः मचा मदय् वन का, मचा मन्त का। तर मचां गुपति वइत मचायात ब्यूपति खाना खः, वया सट्टा छगू गोल्डन ब्रेड, लुमरि छगू तयायंकल का। जूबलय् अन थाय् लाक प्रकट जुल का। प्रकट जुल का, व ज्यापुं अन हे लाक छगू श्राइन दय्‌काः अन जुजुं जुजुं चाहिँ वइत तःधंगु श्राइन वयाः आः चाहिँ तःधंगु मन्दिर थें जुयावन का। व चाहिँ लुमरि अजिमा, उकिं लुमरिया रूपय् प्रकट जूम्ह अजिमा। व हे लुमरि अजिमा हानं मेगु बाखं दु, लुचुबुलु अजिमा, व चाहिँ जनमालय् दु का। लुचुबुलु अजिमा चाहिँ इन्ट्रेस्टिङ म्यानिफेस्टेसन का। हे लुमरि अजिमां नं लुमरि छपा ज्वनाः छम्ह तसकं थःम्ह भक्तयात बी धकाः ल्यू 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 वंबलय् व भक्त ला लुमरि अजिमा खनाः बिसि बिसि वनी का। बिचरा लुमरि अजिमा ल्यू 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 बिज्यानाः वइत लुमरि बी धकाः वं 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 त्यानु हे धुंकल, उ मनूयात बीके फु मखुत का। अले अय्‌जूबलय् अन जनमाया लिक्क थ्यंबलय् चाहिँ अन थाय् लाक आः मफुत धकाः व लुमरि अजिमा व सुंक, लुमरि अन हे सुंक तइ, अले अन हे लुचुबुलु अजिमा प्रकट जुल। अन हानं मेमेगु मन्दिर, मेमेगु द्यः, मेमेगु किसिम किसिमयापिं द्यः अलग हे दइतिनि का लुचुबुलु अजिमा अन थाय् लाक वल। व छगू बाखं जुल का। अन हे लुति अजिमा, लुति अजिमा धइम्ह तसकं गरिबम्ह अजिमा द्यः। अले वइत चाहिँ न्ह्याबलें गरिबम्ह मस्त मिस्त नं क्वाः क्वाः यक्व हे दुगुलिं वइत न्ह्याबलें हेपय् याइम्ह। हेपय् यानाः छकः चाहिँ थ्व हानं बाछ्याला अजिमा धइम्ह दु का, इमि मां दय् गुम्हस्यां तताले का। छकः लाक थःथाय् छेँय् सःतिबलय् चाहिँ वइत तसकं हे हेपय् यानाः व पुलांगु पति, म्हिगःया नयागु पति इमित नकल का। तसकं तं वयाः मनसे लुति अजिमा अन पिहां बिज्याःबलय्, अले लँय् वयाः आः जि छु नये, छु नये, मस्तय्त छु नये धकाः धाःबलय् छगू पम्पकिन फसि खनी। अले वया फसि नके माल का धकाः फसि यंकी। अले फसिया दुने सर्प पिहां वइ ला कि, अले यंकाः उके मेगु छु छु अन यक्व बाखं दनि का, उ बाखं आः हानं टाइम मरुलिं जिं थ्व बाखं थन हे रोके यायेमाली, ताःहाकः कने मखु, छु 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 यक्व दइ, अले वनाः यंकी, अले एनिमल्सत नं इमिसं माली धाइ, अले वनाः यंकाः, अले छेँय् थ्यनीबलय् ला व गु खः फसि लाक लुँ जुइ धाइ का। छगू बाखं। मेगु बाखनय् चाहिँ छु दइ धकाः धाःसा, उके गुपति सर्प गु पिहां वइ, व सर्पया नं लुतिमरि अजिमा सर्प नं दाय्‌का काइबलय् सर्प गुपति ति वइ, छपु छपु ति दक्व लुँ जुयावनी का। अले सर्प मस्तय्त नं नकी का। अले जुइबलय् व लुतिमरि अजिमा एकदम सिक्क तःमि जुयावइ का। तःमि जुयाः हानं मेगु वर्षय् वइत हानं सःतिका वइ तःकेहेँपिन्सं। लुतिमरि अजिमायात सःतिबलय् लुतिमरि अजिमा नं भ्वय्‌लय् वनाः, आः थ्व का human vanity and human jealousy धइगु। थःम्हं नइ मखु, थःम्हं गुलि तिसा ताःसा तिसायात नकी। व दक्व नयेगु पति तिसायात न धकाः तिसा नकी। ताकि व नं आः तःमिम्ह जुइ धुंकल, वया जेलसी, वया एंगर यानाः क्यनीगु का। हला, आः थ्व दक्व खँ चाहिँ झीसं द्यः ल्वाकेगु फेस्टिभलय् नं झीसं थ्व गथे यानाः थ्व अजिमात एकअर्का गय् यानाः मिले जुइगु, सुनां सुइत मानय् यायेमाः, गन गय् मानय् यायेमाः धइगु झीसं व छु झी द्यः ल्वाकेगुलिं नं अन थाय् लाक नं सी दु का। हला, आः लुमरि अजिमा जुल, आः झीसं भद्रकाली, भद्रकाली धकाः पुजा यानाच्वना। हला, लुति अजिमाया छगू रूप, आः यक्व टाइम मरुलिं भचा भचा जक फोटो क्यने। हला, अनं वनाः द्यः ल्वाकेगु। द्यः लाकेगु गु प्रथा दु, छिकपिन्सं नं स्यू जुइ, खला। दक्व द्यःत 8म्ह द्यःपः हयाः न्हापालाक तुरिखलय् छकः मत मत ल्वाकाः इपिं चाहिँ मिलय् जूवं, इपिं सोशल फेस्टिभल वल का। सोशल फेस्टिभलय् मिलय् जूवं, मिलय् जुइ, लेट एट नाइटय् याइ का। अले वइ तुलिखलय् ल्यासें स्वम्ह अजिमा द्यःत, लुमधि अजिमा, कंग अजिमा, तेबा अजिमापिं चाहिँ हानं असनय् हयाः द्यः ल्वाकी का। आः थुकी तसकं इन्ट्रेस्टिङ छु धाःसा, दक्वसिबय् चिरिखंम्ह अजिमा गुम्ह खः, व अजिमा चाहिँ दक्वसिबय् लास्टय् वनी का। अले व अजिमापिसं चाहिँ मेपिं अजिमायात अन्यामाः का, अन्याकी का। आः थन फोटो स्वयादिसँ, हुलमुल का थन असनय्। आः थ्व छगू गजब यागु रीतिरिवाज का। गजब यागु। आः थ्व धात्थें जितः थ्व नं तसकं बांलाक अध्ययन यायेमाः थें च्वं का। थन स्वंगू कलर दु स्वयादिसँ, थ्व स्वम्ह अजिमा द्यःया ग्रुप ग्रुप का। अले तःधिकःपिं अजिमा द्यः न्हापालाक अन दुने थ्यंकाः, अले चिरिम्ह अजिमा द्यः वनाः कंग अजिमा चाहिँ दक्वसित अन्यानाः क्वछुकाः यायेमाः धइगु का। लुमधि अजिमापिं चाहिँ म्हासुइ जुल, तेबाया अजिमा चाहिँ ब्लूलय् खने दु, अले कंग अजिमा चाहिँ ह्याउँगुलिइ खने दु। अथे व नं तसकं इन्ट्रेस्टिङ किसिमया फेस्टिभल, थ्वयात नं छकः झीसं अध्ययन यायेमाः थें च्वं का। अनं वयाः न्यतभलु अजिमा वल का। न्यतभलु अजिमाया हानं मेगु हे बाखं दनि। आः थ्व बाखं न्यतभलु अजिमाया बाखं न्यने न्ह्यः जि ओजेशयात छकः अनुमति कायेका। ओजेश, जि छु याये? हजुर, हजुर, 40 मिनेट जुल। जि गथे याये? Yeah, you can start. You can tell. I can keep on, even if the time goes on. Okay. Yeah. अय्सा जि न्यतभलु अजिमाया नं कने का। न्यतभलु अजिमा धइगु चाहिँ जिमिगु अजिमा जुल का। अले व अजिमाया सुरुवात नं हानं बाखनय् दु का। व गुणकामदेवं दय्कूगु धकाः धाइ का। व बाखनय् चाहिँ गथे धकाः धाइ धाःसा, छम्ह बनय् पाइम्ह जुजु छकः चाहिँ अन सिकार याः वल। होल व नरदेवी, व किलागल एरिया नाप जंगलय् जंगल। अले अन सिकार याः वंबलय् व तंचाम्ह किसिं वइत लिना यंकूबलय् न्याम्हपिं ग्वम्ह किसि उके यक्व डिटेल्स दनि का ला वनी। अले व जुजु चाहिँ बेहोस जुया, बेहोस जुया, छु याये छु याये धकाः ग्याइबलय् सिधइबलय् छगू सिमाया क्वय् फुतय् छगू लाइट पिहां वइ, स्वये, तुयु लाइट पिहां वइ, तुयु लाइट पिहां वइ, वइ रक्षा याइ। अथे रक्षा याःबलय् व किंग बनेपा जुजु अले मेपिं भक्तपुरतय्सं अन हे चाहिँ देवी प्रकट जुल धकाः चाहिँ थन न्यतभलु अजिमाया सृजना जूगु, द्यः प्रकट जुइ। अले लिपा मन्दिर वइ इत्यादि वइ का। आः श्वेतकाली धकाः थौंकन्हय् नां बियातःगु नरदेवी, नरदेवी धइगु ला ह्युमन स्याक्रिफाइस काइम्ह नर, नरया स्याक्रिफाइस काइम्ह धकाः थौंकन्हय् धइतल। अय्जूबलय् झीसं चाहिँ थ्व कुमारी, चण्डेश्वरी, भगवती दक्वस्यां ह्युमन स्याक्रिफाइस काइ धाःबलय् व पञ्चबलि व जुजुयात बचय् याःबलय् पञ्चबलि फ्वंगु ला गय् खः, व नं सी मदु। उके, अले हानं व श्वेत धकाः थौंकन्हय् श्वेतकाली धाइ। उके चाहिँ श्वेत जुल ला चाहिँ सिक्क काम एन्ड रिल्याक्स जुल, काली धाल डेभिल। उके, जिं छु क्यनेत स्वयागु धाःसा थन छकः स्वयादिसँ झीसं। थ्व अजिमाया दुने, अजिमाया ओरिजिन, अजिमाया बिहेभियर, अजिमाया कन्डक्टय् झी गुलि जक ल्वाकः बुगा जुयाच्वन, यदि झीसं दन्तकथा झीसं विश्वास यानाः स्वयागु खःसा। न्यतभलु अजिमा थथे यानाः क्यनातयातःगु दु, स्वम्ह अजिमा श्वेतकाली, इन्द्रायणी, वाराही, अथे यानाः थौंकन्हय् क्यनातयातःगु, थथे यानाः झीसं पुजा याना का। आः न्यतभलु अजिमालय् दक्वसिबें इन्ट्रेस्टिङ चाहिँ छु धाःसा, अन श्वेतकाली प्याखं तसकं फेमस का। श्वेतकाली प्याखं धइगु क्यनीगु दु का। अले श्वेतकाली प्याखं गथे गथे यानाः क्यनी धकाः जिं धाये मलाना, वइ बाखं जिं छकू कने का। थ्व बाखनय् छु दु धाःसा, श्वेतकालीया गु खः त जि न्यतभलु अजिमा हे धाये, पर्पसली न्यतभलु अजिमा धाये जिं का ला, श्वेतकाली धाये मखुनि। उके भर्जन छगू दु का, भर्जन निगू दु का, थ्व न्यनादिसँ, थ्व तसकं इम्पोर्टेन्ट भर्जन का। थ्व अजिमा चाहिँ छु धाइ धाःसा, थ्व भर्जनय् छु धाइ धाःसा, छम्ह दैत्य, घण्टासुर दैत्य धाःसा, पृथ्वी क्वहां वल। पृथ्वी क्वहां वयाः अजिमातय् गुलि नं परिवार खः, व दक्व परिवार स्यंका छ्वयाः नष्ट याये धकाः वःबलय् अजिमात ग्यानाः गिनाः नरदेवी बिस्युं वन। नरदेवी बिस्युं वंबलय् अले इमिगु गु खः, इमित रक्षा बियाच्वंम्ह गणेशन भैरव खः। अले थ्व दैत्यं लाखे ब्यान्चा, झीगु नेवाःतय्गु कल्चरय् ब्यान्चा भेरी इम्पोर्टेन्ट। ब्यान्चां चाहिँ अजिमातय् गन सुलाच्वंगु धकाः वइत लाखे स्पाई या, इमिगु जासुस का धकाः छ्वयाच्वंम्ह अजिमातय् ब्यान्चायात ल्हातय् कयाः हानं वया घण्टासुर दैत्ययात ल्यूल्यू छ्वयाः वइत मडी प्लेसय् वइत क्वकयाः वइत स्यात। घण्टासुर दैत्ययात अजिमातय्सं स्यात। तर घण्टासुरया मेम्ह छम्ह दाइ दनि चण्डासुर धइम्ह व वइ तंचाया। तंचाया वइबलय् वइ गथे जुइ धाःसा अन छगू गार्डनय् वइबलय् छम्ह कुमारी श्वेत अजिमाया झी न्यतभलु अजिमाया म्ह्याय् कुमारी लिसे वया मतिना जुइ। मतिना जुयाः व कुमारी लिसे सिक्क मतिना जूबलय् अले दक्वस्यां चाहिँ थ्व चाहिँ मजिल, थ्व जुल, थ्व दैत्य नाप थथे यानाः मिले मजुल धकाः धयाः कुमारीयात कुमारी मानय् मजूबलय् हानं मांम्ह झी श्वेत अजिमां नं वइत मानय् यानाः स्पेशल खड्ग बियाः व दैत्ययात स्यात। अले स्याये धुंकाः चाहिँ चण्डेश्वरी, अबलय् चण्डेश्वरी खः वइना। व चण्डेश्वरी छु धाइ धाःसा, आः जिं ला थः यःम्ह मिजं जिं स्याये लात, स्याये ला स्याये लात, तर जि आवंनिगु बलय् ब्याहा याये मखु। अब कुमारी, जुयाः व च्वन धइगु छगू भर्जन गन दु का। व चाहिँ थ्व चाहिँ छगू किसिमया दन्त्य कथा का। हानं वया भर्जनय् मेगु चाहिँ थ्व चाहिँ कस्मोलोजिकल का, तःधंगु का। थ्व परिधिया तःधं जुयावन। न्हाचःया परिधि चाहिँ छगू अजिमा द्यः, काठमाडौं, अले वया म्ह्याय्, कुमारी, अथे जक खँ। अले मेगुपट्टिया चाहिँ गथे जुइ धकाः धाःसा मेगुलिइ चाहिँ तःधंगु कस्मोलोजिकल। अले गनं गनं वयाः थ्व चाहिँ हिन्दू देवी देवीया खँ थें जुयावन का। कस्मोलोजिकल जुयाः ला शिव नं ला का छम्ह चन्द्रासुर दैत्ययात बलिदान बियातःगु वं, अले व चन्द्रासुरं वयाः थ्व झी कुमारीयात फय् हय्‌काः वलिसे लभ यात, वलिसे मतिना यात, अले शिवया तसकं ग्यात, छाय्‌धाःसा दक्व दैत्यतय्‌सं विजय याइ धकाः शिव वयाः चाहिँ नरदेवी द्यःयाथाय् वयाः प्रार्थना याः वन। छिमि म्ह्याय्‌यात धया, थ्व म्ह्याय्‌यात छिमिसं फर्के यानाः थ्व दैत्ययात स्या धकाः। अले गडेस कुमारीयात शिवं नं जानाः, दक्व खड्ग नं बियाः वयात स्याकाः काल धाःबलय् थ्व बाखंया रूपय् ताइ धुंकल। थ्व बाखं चाहिँ सत्यता व असत्य उपरय् विजय प्राप्त जुल। Conquest of truth over evil धकाः थ्व कना तइत। थ्व निगू लेजेन्ड थथे याना दु का। थ्व निगू लेजेन्ड थन हे जिं भचा स्टार्ट या। थ्व निगू लेजेन्ड दुबलय् थन का थ्व दक्व। थ्व गु प्याखं खः, थ्व प्याखं थपाय्‌सकं इम्पोर्टेन्ट। व प्याखनय् गुलि गुलि जुइगु खः, व धात्थें नेवाःतय्‌गु दस्तुरं वःगु। अन गन गन ल्वागु याःगु थें, थ्व दक्व जिं डिटेल कने मफुसा खालि क्वंचक क्यने का। थ्व नेत्रबहादुर अजिमा जुल, वया म्ह्याय् जुल कुमारी, कुमारीया रूपय् कुमारी का ला। अनंलि गणेश व भैरव धइपिं निम्ह वइत रक्षक जूपिं। अजिमा द्यःपिनि रक्षकत गणेश भैरव क्यनातःगु दु का ला। अनंलि वल आः नां स्वयादिसँ। न्हापायापिं थुपिं दक्व अजिमा द्यःत खः। अजिमा द्यःतय् नां हे झीसं मसी धुंकल। ब्रह्माणी धाल, इन्द्रायणी धाल, महालक्ष्मी धाल, नां स्वयादिसँ। सिंगिनी, नारायणी, ब्याङ्गिनी, नां जक कने, अन लिपा मासा जुइ थ्व रुद्रायणी, वाराही, हला, जुइ का। थ्व चाहिँ दक्व अजिमा द्यःत छकः जुइ। अले दैत्य का, गुम्ह चन्द्रासुर दैत्य धकाः वइ। अले थ्व चाहिँ चन्देश्वरी, न्हापायाम्ह चन्देश्वरी कुमारी, कुमारी, अले राक्षसनी व स्यात अलग्गै रूप चन्देश्वरी रूप काये। हानं महाद्यः नं थन मिले जुया वःगु दु का। महाद्यः नं हे थ्वयात आशिष बी का, आशिष बियाः थुमिसं त्याका काइ धाइ। अले हानं जुजुं जुजुं सुत माजु धइम्ह छम्ह नं थन बी का। व सुत माजुया चाहिँ करुणामय नं धाइ का। सुत माजु वनाः मिले याः वंगु। अले थुपिं चाहिँ ध्वं खिचात, इपिं चाहिँ व सी धुंकूम्ह दैत्यया ल्हातुति च्वना वइ, अले कुमार पासा याः वइ। आः थ्व छगू प्याखं जक स्वःसां नं झीसं आः मेमेगु कनाच्वने मखुत। थ्व जक प्याखं जक स्वःसां झीसं छु खने दइ धाःसा गुलिमछि खँ, गुलिमछि बाखं, गुलिमछि लेजेन्ड्स, गुलिमछि इम्पोज्ड अपन, सुपरइम्पोज जुयाः थ्व अजिमा द्यःया बाखनय् वइच्वंगु झीसं खना का। अथें तुं मेमेपिनि अजिमा नं द्यःतय् नं बाखं जिं यक्व थन मुना तयागु दु, तर व कने मखु। आः जिं वनाः चाहिँ आः तकं जिं गुलि नं खँ कना, उकी चाहिँ झी आरती अजिमा नं मेमे किसिमं बुद्धिस्ट अजिमा का थ्व, बुद्ध भगवानया थुके सम्बन्ध दुपति दु का ला। व मैसे आः वनाः मेपिं असंबल मेपिं नं दु का, 12 म्ह अजिमातय् बाखं दु का जिके आः। आः जिं चाहिँ छु क्यनेत स्वयागु धाःसा थ्व समष्टिगत रूपं अजिमातय् झीसं गु दन्त्य कथा धयातःगु, खँ धयातःगु, अले हानं उकी ध्यान सुपरइम्पोजिसन जुयाः हिन्दू प्यान्थियन वःगु, बुद्धिस्ट प्यान्थियन वःगुलिं झीसं छु खने दु धाःसा बाखनं जक दन्त्य कथां छु धाःसा छगू टाइमय् अजिमात तसकं पावरफुलया पोजिसनय् दु। जुइबलय् लासा नेवाःत मातृसत्तात्मक सोशल स्ट्रक्चर खः। नेवाः धइपिं मातृसत्तात्मक सिस्टमं वःगु खः। आः थ्व पितृसत्तात्मक गन जूगु खः, डोमिनेन्स अफ मेन, व चाहिँ लिपा तिनि वःगु खः। धात्थें झीगु समाज चाहिँ वुमेनया खः। छाय्‌धाःसा अथे मखुसा गुणकाग देवं छाय् मिस्तय्‌त प्रोटेक्टर याः? मिजं द्यःपिं गन वन ले अबलय्? होल सिटी, थःगु शहरया सृजना यानाः सेफ्टी एन्ड सिक्युरिटीयात छाय् मिस्तय्‌त जिम्मा ब्यू? अजिमा द्यःतय्‌त छाय् जिम्मा बिल? व नं छगू क्वेश्चन। उकिं झीगु सोशल स्ट्रक्चरया छु क्यं? अब उकिं मेमेगु व्याख्या नं जिं छिकपिन्त बी फु लिपा कि मिस्त धइपिं चाहिँ धात्थें गुलि पावरफुल नेवाःतय् समाजय् धइगु यक्व हे खँ सी दु का झीगु रीतिरिवाजं। जुइबलय् थ्व छगू का म्याट्रिफोकल सिस्टम खः ला, छाय् इपिं सेफ्टी एन्ड सिक्युरिटी जुल धइगु छगू क्वेश्चन वल का। अले हानं थ्व अजिमा द्यःतय् झी नेवाःतय् परम्पराय् अजिमा द्यःतय् पुरुषं पिहां वःपिं अजिमा द्यःत मखु। यदि शिवं दुर्गाया रूप, शिवया पार्वती फर्म दुर्गा रूप वइ, मेव ब्रह्मणी रूप वइ धकाः क्यनी, 10म्ह दशमहाविद्यात वइ धकाः धाइ। अज्याःगु छुं हे खँ मदु। थ्व अजिमातय् छम्ह मिसा, छम्ह मां, छम्ह अजिया रूपय् मिस्त च्वनाच्वंगु। इमि म्ह्याय्, केहेँपिनि खँ दु, तर मिजंतय् गनं हे खँ मदु, उल्लेख हे मदु। हला, छाय्? छाय्? व नं झीसं न्यनेमाः का। नम्बर 2, गुलि नं झीगु जीवन चक्र दु, झीगु रिचुअल्स दु, गुलि नं खँ दु, व दक्व झीगु सामाजिक लाइफय् अजिमातय् रोल दु। बुसेंनिसें सी तक नं अजिमातय् रोल दु, हरेक झीगु सामाजिक हला। व नं झीसं छगू बिचाः यानाच्वनेमाल। अले हानं झीसं अजिमातय् निगू रूप खना। थ्व चाहिँ उदारवादी इमिसं मचा बू ब्यंकेगु, मस्तय्त रोग जुल धाःसा रोके यायेगु, झीसं तःक्वय् नं रोके यायेगु, डिसेन्ट्री रोके यायेगु धइगु छगू दु। अले हानं मेगु नं छगू तसकं ग्यानापु डाइमेन्सन, ग्यानापु पक्ष दु। गु चिजं यानाः चाहिँ झी नेवाःत तसकं ग्याः। न्ह्यागु चिजयात नं झीसं नेवाःतय् ग्याःगु पना, this cult of fear, नेवाःतय् गु व डिभाइन पावर अजिमास्तय्त मानय् यानाः झीके कल्ट अफ फियर तसकं ग्याः। थथे मानय् यायेमाः धइगु दु, थथे यायेमाः धइगु दु, अले ग्याःगु, व छगू नं जिं थन खना का। अनं वया अजिमातय् गुलि नं फंक्सनय् जिं न्हाचः हे धयागु दु, profoundly female. No male mention anywhere, profoundly female. Husbands and fathers मरु, छाय् मेन्सन मजू, अथे गय् जू? व छगू नं क्वेसन दु का हला। अले हानं अजिमा द्यःत चाहिँ ह्युमन थें हे तं नं चायु, घमण्ड नं क्यनेगु, तं नं कायु, जेलसी नं दयु, पेटी क्वारल्स त दु इमि। हानं छु, छम्ह बाखं छगू दु, आरती अजिमाया काय् नं वना लाकाय् मैती अजिमायाथाय् छु वना खुया वल, इमि तं दु। अज्याःगु अज्याःगु यक्व बाखं त दु का झीसं दु नि, व गय् जुल, व छगू दु का। अले हानं जितः मतिइ नं छु वः धाःसा, थ्व डेमन्स एन्ड दैत्यस धकाः गु झीसं खँ ल्हाना, व एनिमी फोर्सेस ला मखु ला। अजिमा द्यः त अजिमा हे खः। अले इमित चाहिँ एनिमी याःपिं गुलि नं एनिमी जुल, इमि शत्रुत गुलि जुल, व शत्रुत हे झीसं दैत्य धइगु मखु ला, व शत्रुत हे झीसं राक्षस धइगु मखु ला। धइगु नं गन गन, व नं झीसं छकः बिचाः यायेमाः धइगु च्वं। अनं वया श्वेतकाली प्याखं जुइबलय् जिं थःम्हेस्यां खनागु दु, अजिमा द्यः थरथर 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 खना। What is that? What is that Shakti? What is that force? हला, अले अजिमा द्यः जुइपिं दक्व हे मिजंत, मिस्त अजिमा जुइ मखु। अले व मिजंत अजिमा जुइपिं, व प्याखनय् अजिमा जुइपिं जन्म जन्म पुर्खौली जुइमाः। व हे छम्ह मनुखं छम्ह हे रूप कायेमाः। गय्‌कि झी तःधंम्ह अजिमा द्यः गु मखः, झी नेतबुलु अजिमा। आः बुढा जुयाः 92 वर्ष तक व हे अजिमा जुयाच्वन। आः ला मनूत सिधा, आः ला काय् नं ल्वःकाल। अज्याःगु किसिमं नं झीगु दु। तर न्ह्याम्ह नं अजिमा जूसां नं व पोजेसन छगू जुइगु व दु। अले व नाप हानं मेगु खँ छु दु धाःसा पिने पिने नं झीसं थ्व दु कि गुंक अजिमा द्यः चाहिँ मनूतय्‌त वइ। न्ह्याम्ह मिस्तय्‌त, मिजंतय्‌त वइ मखु, अजिमा द्यः मिस्तय्‌त वइ, transfer to human as medium। अले इमिसं भविष्यवाणी नं याइ, अज्याःगु धइगु नं खँ दु। थ्व नं छु खः धइगु झीसं स्वयेमाः थें च्वं। हला। अले हानं मेगु छगू खँ छु धाःसा तःधंगु हे सेक्रिफाइस दु झीगु हरेक अजिमा द्यःलय्। पञ्चबलि बीगु धइगु दु। न्हापा न्हापा ह्युमन हे सेक्रिफाइस याइगु धइगु नं बाखंत छथाय् बाखं नं दु। हला। अले हानं व श्वेतकालीया डान्स याइबलय् हिया त्वंकी, म्ये स्यानाः, म्ये नं हि न्हांकाः व प्यम्ह माचाछि धइपिन्त नं हि त्वंकीगु दु। अले हानं लिपा प्याखं सुरु यायेत पिहां वनीबलय् नं हि यंकीगु दु। व छु खः? व नं छगू छु। अले हानं लुति अजिमायाथाय् सर्पेन्टया वया बलि बीगु, नाग सर्पया बलि बीगु, व नं छु खः? व नं झीसं बिचाः यायेमाः। आः थ्व दक्व खँ तयाः जितः मतिइ छु वः धाःसा, आः थ्व दक्व झीसं स्वयाः अजिमा, नेवाःतय्‌सं गु मानय् याइगु चिज खः, झीसं अजिमा द्यः मानय् याना, आगमन द्यः मानय् याना, दिगु द्यः मानय् याना, कुमारी मानय् याना, भिंद्यः मानय् याना, नासः द्यः, जोगिनी, किसिम किसिमपिं द्यःपिं मानय् याना। थ्व दक्व द्यःपिं मानय् यानागु कारणं झीगु अलग्गै छगू विशिष्ट नेवाः धर्म दु ला कि धइगु जितः मनय् गबलें गबलें वइ। अले हानं प्रकृति वर्सिप, भला प्रकृति वर्सिप धइगु ला न्ह्याम्हेस्यां याः। अय्‌सां नं झी नेवाःतय्‌सं नं तसकं प्रकृति वर्सिप याः। उकिं झी चाहिँ मटेरियलिस्टिक, झीत छु छु माः उकिया पुज्याइपिं झी खः ला। अर्थ, फायर, वाटर खः ला। अले हानं मेगु छता झीके विशिष्टता छु दु धाःसा, झीत भिंगु जक चिज पुज्याइ मखु। झीसं मभिंगु चिज नं पुज्यायेमाः धइगु दु। झीसं द्यः नं पुज्याइ, अले हानं राक्षसी रूप नं पुज्याइ। झी हरेक भोजय् झीसं अलग छगू अलग तयेमाः, मभिंगु, मभिंपिन्त धकाः देपा ल्हातं तइ। अबलय् we acknowledge and we worship both good and bad। व नं छगू न्ह्याइपुसे छगू इन्ट्रेस्टिङ खँ। अनं वयाः झीगु तसकं हे सुपरस्टिशियस बिलिफ दु का, ख्याः, कवंचा, प्रेत, किचकन इत्यादि इत्यादि दु। झीसं भिंगु साइन, ब्याड साइन धइगु दु, ड्रिम्स दु, तर व ला मेमेगु देशय् नं जिं खना। व छता दु। झीके विचक्राफ्ट दु, द्यः नं पोजेस याइगु दु, इत्यादि इत्यादि दु। तर झीत झीगु भाय् छगू स्वःसा, झीगु भाय्‌लय् एब्स्ट्र्याक्ट नाउन्स मरु। झीगु भाय्‌लय् पृथ्वी, देवता, स्वर्ग, नरक, अज्याःगु अज्याःगु धइगु एब्स्ट्र्याक्ट वर्ड्स त झीसं माले माःसा झीगु नेपाल भाषाय् मरु। झीसं दक्व हे संस्कृतं दुथ्याकातयागु। धाःबलय् लासा झी नेवाःतय्‌सं उकथं उखुन्हु फिलोसफरली, दार्शनिक गु चाहिँ एब्स्ट्र्याक्ट खँ उखुन्हु बिचाः मयासे झीगु समाजय् झीगु द्यः खः ला, समाजय् किसिमं छु छु परम्परा खः, झीत माःगु, झीगु जीवन हनेत गुलि माःगु खः, व हे खः ला झीगु धर्म धइगु नं जितः मतिइ वःगुलिं थ्व छगू चाहिँ जिं किसिम किसिमं खँ छिकपिनि न्ह्यःने न्ह्यथाय्‌का। हस्, आः थुलि धयाः जिं सिधय्‌के हला। अले चाहिँ जितः चाहिँ थ्व अजिमा द्यःयात स्वयेगु कारणं झीगु आइडेन्टिटी गनं गनं अजिमा द्यःयात दुने दु ला। झी मेट्रिआर्कल खः ला, झी मातृसत्तात्मक खः ला, झी मिस्तय्सं डोमिनेट जुइपिं खः ला, झी ग्याःपिं खः ला, झी तसकं समाजय् ह्वाना नयेमाःपिं खः ला, झी जात्रां सिक्क मानय् याःपिं खः ला, थ्व दक्व खँ झीसं बिचाः याये बहःजू धइथें धया। जि जिगु खँ थुलि हे सिधय्के, सरी, जि मांसिबें यक्व हे टाइम कया, माफी बिउसा। यक्व यक्व सुभाय्, ज्योति तुलाधर जी। Thank you so much, Dr. Tuladhar, for your rich presentation. Now moving on into our question and answer session. I would like to remind our audience that प्रश्न दुसा chat-य् च्वयादिसँ अथवा hand raising यानादिसँ। थःम्हं हे क्वेसन न्यने मास्ति मवःसा chat-य् question to be read धकाः च्वयादिसँ। थःम्हं हे क्वेसन न्यने मास्ति वःसा hand raising यानादिसँ। अले छिगु पाः जुइबलय् कृपया short introduction बियादिसँ। जस्तै, छिगु नां धयादिसँ, अले छिगु title. And in this way, we will get to know each other and we will try to make the environment more friendly for conversation. I'm sure there will be lots of questions and the topic was really, really interesting. I can already mention one comment in the chat. There was, I think, Nirmala ji and also supported by others, who was saying that it would be really great if these stories were collected in books for children. And so I guess, following on this comment, we could ask also, what do you think how this oral heritage could be preserved in contemporary Newah society? Is that a question? Yeah, if you think how we can collect these stories and make them available for kids in contemporary society. Oh, we can do many, many things in this regard. Number one, we have to start documenting all these that we know. We have to document stories. We have to listen. People are dying now. Older people, I'm already in my 70s. So people who are older than me, I mean, look out for people who are 90s or 100s. Talk to them, find out from them in different localities and document. I think documentation is extremely important. We lack documentation. That's number one. Number two, make a strong plea for publicizing our old names, our old names. And whether people use it or not, we just push forth our old names, no matter whether they agree or not. So that we never say Bhadrakali, we say Lumari Ajima. We never say Swetkali, we say Nyetugala Ajima. This is a question of practice. Like, look at all the streets in our areas. They have new names. I don't even recognize our bahas are new names. So त्वाः हे मेमेगु नां जुइ धुंकल। जुइबलय् चाहिँ झीसं नांया छगू चाहिँ रक्षा याये। फतिं फतिले पुलांगु नामय् झी गय् यानाः वने फुगु छगू याये माल। डकुमेन्ट छगू याये माल। फसा झीसं भिडियो कयाः पुलां पुलांपिं दक्व यानाः चाहिँ झीसं चाहिँ छगू न्हापालाक वने याये माः थें च्वं। व सी धुंकाः, then we need to campaign. We need to campaign for the recovery. First we resuscitate ourselves, then we recover. थ्व का खः झीगु म्हसीका। खालि वनाः मेमेगु खँय् जक झी ब्वां मवंसे, झीगु म्हसीका सीकेत, we have to first be on our own feet, on our own awareness. And no, I think this is what I feel offhand. Thank you. And there is a question from Sundarji, who raised his hand. Please. सुन्दर कृष्ण। Wow. तसकं इन्फर्मेटिभ, थपाय्‌सकं बांलाक प्रेजेन्टेसन जुल। तसकं बांलाक, हाइली इन्फर्मेटिभ, हाइली युजफुल। थ्व थथे न्यने जक न्यनाः लुमरं थें ब्वने दय्‌क छगू प्रेजेन्टेसन, छगू पेपरय् छापय् याना बियादीसा यक्व, यक्व बांलाइ थें च्वं, यक्वसित प्रभावित याइ थें च्वं। गुपाय्‌सकं बांलाक प्रेजेन्टेसन, गुपाय्‌सकं इन्फर्मेटिभ, गुपाय्‌सकं इन्टरेस्टिङ। छितः यक्व सुभाय्। गुम्हेसिनं थ्व प्रेजेन्ट यानादिल, वय्‌कःयात यक्व यक्व दुनुगलंनिसें सुभाय् बियाच्वना। र सुझाव दु कि थ्व ब्वने दय्‌क थ्व पेपर हे नं प्रकाशित जुया वःसा आपालं बेस जुइ थें ताया। सुभाय्। Thank you. हजुर, सुभाय्। अले डाक्टर साहब, जिं छितः छगू इन्फर्मेसन नं बी। थ्व छगू जिगु चिकिचाधंगु प्रिलिमिनरी एफर्ट। छाय्‌धाःसा जि थियोलोजियन मखु, जि कल्चर एक्सपर्ट नं मखु, जि अन्वेषक जक जूगुलिं थ्व छगू जिगु एफर्ट। अथें तुं थ्व चाहिँ जिं प्रकाशनया सफू हे पिकाये, जि अजिमाद्यःया सफू मदु। उकिं जितः छिकपिं दक्वसिनं ग्वाहालि यानादिसँ। अजिमाद्यःया बारे छुं सां खँ स्यूसा, फोटो दःसा इत्यादि दःसा, अले छगू सफू कथं पिकाये, अले यदि जूसा खँल्हाबल्हा नं थ्व सफूयागु जिम्मा कयाः यानाः जितः ग्वाहालि यानादीसा यक्व यक्व सुभाय्। Thank you so much. दल तसकं बांलाः थल का। हस्। There is one more question in the chat from Sushil Prajapati. He asks, are stories different in regards to Ajimas in Bhaktapur and other Newa communities? Which Ajima temples are the first ones? Oh, I have not touched Bhaktapur. I have not touched any other part. I've only concentrated on the Kantipuri Nagari. That गुणकामदेवया उलि जक। मेगुलि मथें यक्व दनि, यक्व दनि अजिमात, whether you go to साँखुलय् वनेमाः, whether you go to Bhadrapur, Lalitpur, यक्व हे खँ दनि। अजिमाद्यःया व्याप्त छ्याप छ्याप झी अजिमाद्यः। धाःबलय् झी नेवाःत ला अजिमाद्यःया पुरा भक्त हे जुइमाः थें च्वं, यक्व दनि। व जिं थिया मथिया नि, जिं उके कोसिस यायेमानि। जिके खँ ला वये धुंकल, तर छिकपिन्सं नं छुं बाखं बिखं अन्याःगु छुं छिकपिन्सं न्यंसा, प्लिज, थ्व चाहिँ झीगु नेवाःतय्गु तःधंगु हे सम्पदा खः। थ्वयात झीसं बचय् यायेत कोसिस याये। I don't see more questions in the chat. Ranjana ji, do you see more? Lochan ji, yes, please. दकलय् न्हापालाक, जिगु नां लोचन मानन्धर। I'm not in this sort of religious topic या छुं नं मस्यू जिं खला। तर अय्‌सां चाहिँ नि, छु थ्व अजिमाद्यःया चाहिँ खँ न्यना, भेरी इम्प्रेसिभ। अले छिं चाहिँ थ्व यानादिउ ला यक्व हे रिसर्च यक्व हे बांलाक यानादिल। भेरी इम्प्रेसिभ। अले थुकी चाहिँ छगू जितः कमेन्ट नं धाये, अले क्वेसन नं दु का नि। छगू चाहिँ नि क्वेसन छु धाःसा, I think you mentioned something about the स्वयम्भुइ नं अजिमाद्यः दु खला। दु। That's something to do with the smallpox? Yes, something, आरती अजिमा। All right. उकिया जिगु कमेन्ट चाहिँ नि छगू छु धाःसा उकी, because I come from that area, अन चाहिँ नि छाय् केगु, चापुचा यायेगु धयागु दु खला, अजिमाद्यः ला वना। वान थिङ चाहिँ नि अन छु न्ह्याबलें वनेबलय् नं जिमिसं अथे चापुचा वा छाय् केगु धकाः वनेबलय् अन गुरुजुतय्‌के छुं क्वेसन न्यंसा, थ्व जिमिसं धाये मज्यू, थ्व दुनेगु खँ, थ्व चाहिँ नि दुने इमिगु, I think that belongs to there only, पब्लिकय् धाये मज्यू धकाः धाइगु का। अय् धाइबलय् that put me off। अय्‌जूगुलिं यानाः न्ह्याबलें जितः चाहिँ नि छुं क्वेसन न्यंसा चाहिँ नि थुकी छु मतलब ले? थ्व छाय् की धइगु छाय् यायेगु ले? थ्व चापुचा धइगु छाय् यायेगु धकाः धायेबलय्, so they don't give me the information। अय्‌जूगुलिं यानाः हिचकचय् जुइ दु नि। And then, you know, you want to ask the question, but they don't give you the answer। थ्व चाहिँ नि निथाय् सुथाय् जुल जितः। अय्‌जूगुलिं यानाः चाहिँ नि छिं चाहिँ नि थ्व अजिमाद्यःया चाहिँ नि गुलि, गय् यानाः धाये, कम्प्रिहेन्सिभ यानाः थुलि डिटेलं छिं चाहिँ नि स्टडी यानादिल। I mean, it is a very, very hard work that you did. अथे थें चाहिँ नि आः थ्व जितः चाहिँ मेन इन्ट्रेस्ट ला अजिमाद्यः चाहिँ स्वयम्भुयाम्ह खः, विच जिमि फादरं चाहिँ धाःगु छु धाःसा, अन चाहिँ न्याम्ह मस्त चाहिँ तयातःगु दु थें का मखु ला। अजिमाद्यः नं न्याम्ह मस्त चाहिँ तयातःगु दु। Those are the only five children that survive after this smallpox, which was not just a myth. I think maybe it was a true story. I don't know. अले थ्व चाहिँ नि क्वेसन जुल, क्वेसन मतलब छु धाःसा, the question चाहिँ नि जिं छिके छु न्यने ला, थुलिमछि स्टडी याये धुंकाः छिं चाहिँ नि आः नेपालय् जुयाच्वंगु, did you see any change with all the information that we had or we have? Have you seen any change now with the time? थ्व अजिमाद्यः मिथ एन्ड लेजेन्ड यानाः नं झीगु नेपाः नेवाःत चाहिँ नि, I think we are going down in a sense that झीसं ट्रेडिसन नं बांलाक We didn't keep the tradition as well. At the same time, we could not go forward, you know, न्यूलय् नं वने मफु झी। So we are actually in between. अय्‌जूगुलिं यानाः either we have to know more in detail about the tradition and culture and follow that, or we have to just forget about the past, or, I mean, not forget, continue the past, but according to the time, we have to change. That is my comment as well as a question, if you don't mind. Okay, I think your question is very, very welcome and is a very, very relevant and significant question. Thank you. In my PowerPoint, I had detailed sections on Arti Ajima that you asked. Right. Okay? We are great devotees, and our family were the ones who donated the roofs and the image of Ajima. So one of the things I have found in this research is you have to have personal connection. You have to have been involved in that particular Ajima Dyo temple personally. See, once you are involved with them, for example, in the Ngatavulu Ajima, Netamarra Ajima, Tuladhars are very heavily involved. One of my cousin is the one who is the Dyopala. Unless you have that kind of in resources to Ajima Dyo temples, it is very hard, as you say, to elicit information. Because number one, they may not know themselves, or they may have never thought about it, and therefore for them to find information is very difficult. My husband, Swayambhu Tuladhar, has done a lot of research on Arti Ajima. He has also published several articles. Okay, so that also I have assimilated. If you really wish to know more, he would also be a very great resource for Arti Ajima. Okay. That is in response to your looking for information. It is very difficult, and all paradoxical information comes. Somebody says something else, somebody says doesn't agree. And then one of the tendencies I've seen is immediately to go into the philosophical aspects. Immediately they go into the darshanik. थ्व याः ज्यू, व याः मज्यू, न्हापांनिसें याना वइच्वनागु खः, थथे याः। They go into that in an anecdotal. I'm trying to be analytical to find out, to probe, and they go anecdotal. So it's very difficult really to get information. But in regard to your question, where are we? We are lost. Newars are lost right now, unfortunately. We are lost, and I'm sad to say we are lost, because on one hand, we are talking a great deal about our tradition, about our masika, about this, that, and the other to do. On the other hand, we are not doing as much. We are all lost. Okay, so in order to find, of course, climate change, assimilation will happen. We will change definitely, but we can change with tradition. We can have knowledge of the past and yet change. See, what we are doing is we are rejecting the past. We don't even have knowledge of the past. We are losing the past and we're moving towards the future. We can't do that. We can move. Whoever wants to change may change. They can change whatever they want to, but our identity must remain. Our past must remain. Our roots must remain. You know, this is my goal, that we must at least preserve our sampada, at least what we can, to as much as possible, so our generations can know that this is what we were. Now, whether we can assimilate that into our life or not, I don't know. Like, for example, I do it personally. I make sure that when we go to Ajima, when we talk with the Guruju, I ask questions all the time, and I do the puja as much as possible in our own traditional way, insist on it. उकिं आः नं नेपाल भाषां खँ ल्हायेमाः धकाः नेपाल भाषां खँ ल्हानाच्वना। वइ मतलब अंग्रेजी खँ ल्हाये मफु मखु, मसः मखु। New way is to adapt to English and Nepali, but जिं याइ मखु। गन तक जिं फु, गन तक झी मनू दु, गन तक झी फोरम दु, गन तक झीसं याये फु, गन तक जिन्दगी दइ, अबलय् तक झीगु सम्पदा, झीगु ट्रेडिसन फलो याना। अज्याःपिं छपुचः निपुचः यात, इपिं प्रेरणा जुइ नि मेपिन्त। ए, फलानां ला थथे यात, झीसं नं अथे याये माली। झी यङ मस्त दु नि, यङ मस्त दु। इमि नेवाः भाय् प्रति गुलि रुचि दु। इमित नं झीसं साला साला यंका, आ, झी हे अंग्रेजी बाजी, अंग्रेजी खँ ल्हाना बीबलय् ला, इपिं ला थः हे वये मफुत, इमिसं याःसां याये मफुत ला। अय्‌जूगुलिं झीसं चाहिँ conscious wish to preserve our culture, conscious wish to preserve our tradition याना यंकल धाःसा झीसं याये अवश्य फइ। Of course we will change. Time is change. Nobody remains static. We will change. But we will change knowing that our past is here. This is our document. This is what we were, and we have reached here. Thank you. सुभाय्। ज्यू तता, जिगु छगू कमेन्ट। ज्यू तता, झी हारती अजिमायात शीतला माजु, शीतला, झी स्मर पक्षया द्यः धइदिल। व हारतीमा चाहिँ मस्त नाप सम्बन्धित दु। व शीतला माजु नाप मखु, शीतला अजिमा धइम्ह गन दु धाःसा पशुपतियाम्ह अजिमा हे शीतला अजिमा खः। स्वयम्भूयाम्ह मखु। ए, राइट। स्वयम्भूयाम्ह हारती अजिमा चाहिँ झीथाय् च्वंम्ह हारती अजिमा ज्वराय् तिब्बतय् नं दु। वंगु खः ला मखु ला व धाये मफु। जिं व छुं भचा रिसर्च यानाबलय्, झी बुद्ध धर्म सम्बन्धी रिसर्च यानाबलय् हारती अजिमा धइगु न्हासां नं दु खनी। न्हासां नं यक्व थासय् दु। जिमिसं इन्डोनेसिया खना, बाली खना, इन्डिया ला दइबलय् जुल, ला दु, हारती अजिमा दु। झी हारती अजिमा चाहिँ मुक्कया झी मस्तय् सम्बन्धित खः। शीतला माजु व झी स्मल पक्स सम्बन्धी मखु। स्मल पक्स सम्बन्धीयाम्ह द्यः ला झी पशुपति दु का, शीतला अजिमा धकाः। छकः ज्या ततां अनुसन्धान यानाः स्वयादिसँ। ज्यू। ज्यू। Thank you, थ्व इन्फर्मेसन, thank you. छाय्धाःसा आरती व शीतला धकाः गबलें गबलें स्ल्यास यानाबी दु नि। आरती अजिमा नं शीतला नं वया धकाः नं धाइ। छाय् अन नं स्मल पक्स, शीतला माइ धइ, स्मल पक्स धकाः वयात गोलमाल यानातयातःगु दु नि खला। उकिं चाहिँ छिं थ्व कनाः थ्व झीसं डकुमेन्ट यानाः शीतला अजिमा धइम्ह पशुपति दुम्ह, आरती धइम्ह थ्व, झी आरती अजिमा बुद्धिस्ट अजिमा, शीतला अजिमा मखु, शीतला माजु मखु धकाः झीसं व थियोरेटिकली, मतलब नि कन्क्रिटली झीसं कने फयेमाल, च्वयेमाल, अले वइत एभिडेन्स झीसं खँ जक ल्हानाः मखु कि डकुमेन्ट यानाः वइत झीसं बी फय्केमाल। व का झीसं छिं धाःगु एकदमै ठीक। अथे जितः मेमेगु खँसां जितः कनाबी दःसा, जितः स्यनाबी दःसा, I will be very grateful. मस्तय्त त्वाय् चिंके यंकेगु। हारती अजिमाया खुम्ह मस्त दु। खुम्ह मस्तय्त त्वाय् चिंके यंकेगु दु। जिमि मांपिसं नं जितः अथे त्वाय् चिंके यंकेतःगु दु। लाना भाजु। थ्व छगू इन्फर्मेसन जक। Isn't that the Sitala Ajima something to do with the smallpox? खः, अथे धकाः धाइ, तर आरती अजिमा मखु थें च्वं खः। आरती अजिमा मखु, व आरती अजिमा मखु। That is what Pushpaji is saying. त झीसं चाहिँ आरती अजिमा व शीतलायात स्मल पक्स यानाः स्ल्यास यानाः क्यनी नि खला, वय्कलं धाःगु अथे मखु। Well, these are the kinds of things that we should note, document and send out the information, you know, and say what is the truth, what is, you know, that's what we are. We are all confused. That's why I said, I think we are lost right now in confusion. Because we were not given the information. झी व छु, स्मल पक्स वइबलय् उबलय् चाहिँ शीतला माजु धकाः पशुपतिम्ह शीतला माजुयात पुजा याइगु जुयाच्वन। जिं स्यूगु कथं, सुभाय्। झीसं दक्व स्यूकथं हे जक जुइ का झी अप्वः यानाः। छाय्धाःसा झीसं न्यनातयागु स्वयातःगु किसिमं नं जुइ आयो। उकिं हे जिं न्यनातयागु धयातःगु खँ धकाः जक धया नि। जिं छगू न्यने ला, ओजेश? हजुर। गोपालजु, थन छु धाइ, झी सचेतन दाइया ल्हाः छगू रेज जुयाच्वंगु दु। छु पाः वइ ला, ज्यू ला? रजनी चाहिँ कोअर्डिनेट यानाच्वंगु दु। रजनी, take it on. Thank you for all the question. The next one हुनुहुन्छ सचेतन तुलाधरज्यू। So, you can ask your question. Okay, ज्योतिज्यू, छिगु चाहिँ प्रेजेन्टेसन तसकं हे बांलाः, मखु ला, जिगु छेँ नं चाहिँ थन थुके न्यतया झन झन लिक्क लिक्क हे लाः। अले चाहिँ व हिसाबं थ्व चाहिँ झीगु, जिं न्यनातयागु अनुसारं चाहिँ उइत न्यतबुलु अजिमा धकाः चाहिँ न्यनातयागु, मखु ला। आः छिगु चाहिँ थ्व इन्फर्मेसन अनुसारं चाहिँ नगद बुलु अजिमा धकाः चाहिँ। ङत, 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 न्यत, न्यत। ओके, जिमिसं चाहिँ न्यत, न्यत। ङत, ओके, ओके, चाहिँ इङ्ग्लिसं स्वयेबलय् चाहिँ जितः अथे च्वंगु, यहाँ चाहिँ एकदम इन्फर्मेटिभ हो हिसाबं, मखु ला। अले जिगु क्वेसन चाहिँ छु धकाः धाःसा चाहिँ, जस्तै चाहिँ थ्व काठमाडौंलय् चाहिँ थ्व अजिमात चाहिँ थपाय्सकं प्रस्पर जू। छगू कथं चाहिँ दुने झी लिक्क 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 चाहिँ खुसि खुसि सिधय् चाहिँ छकलं छकलं चाहिँ एकदम कम डिस्टेन्सय् चाहिँ अजिमात यक्व हे दु। आः लिपा लिपा मेमेगु शहरय् जस्तै यलय् जुल, ख्वपय् जुल, अथवा चाहिँ थिमि जुल, अय् शहरय् चाहिँ अजिमात दु खः, तर चाहिँ गुलि डेन्सिटी चाहिँ झीगु चाहिँ शहरय् दु, झीगु चाहिँ मतलब चाहिँ येँय् दु, मेथाय् चाहिँ उलि मखं थें च्वं, व छु कारण थें? व कारण जिं मस्यू। जि उखेर मेथाय्, जिगु काठमाडौं बाहेक मेथाय् गनं हे मस्वइनि जिं। उकिं चाहिँ व गथे जू, गय् जू धकाः झीसं व नं छकः रिसर्च यानाः स्वये मानि, छाय् कम जू धइगु। हला। आः झीसं बाखनय् आःतकं गन खन वय्‌क च्याम्ह अजिमातय्‌त भाला बियु, रेस्पोन्सिबल बियु, अले थथे त धकाः दइ। तर मेथाय् मेथाय् जिं न्यनागु दु, निम्ह स्वम्ह अजिमात दु धइगु पति न्यनागु दु। बनेपा दु, भक्तपुरय् दु, तर अपिं चाहिँ एकदमै कम नम्बर जूगुलिं उल्लेख याये मछिंक, इमिगु बाखं हे नं मस्यू, बाखं छकः सीकः वनेमानि का, इमित छाय् अजिमा गय् दु धकाः, अले झीसं सीका। ओके, व खँ चाहिँ जिं थाय् जुइ धकाः जितः नं अड्कल लगे जू। इपिं अपाय्‌सकं पपुलर नं मजू, गन गन जात्रा जित जुइबलय् नं इमिगु बाखं यक्व मवः, झी व हे जक काठमाडौंपाखे। तबले झीथाय् येँ चाहिँ गुलि सिस्टमेटिक नक्सां चाहिँ जात्रा जुइ जुल अथवा चाहिँ झीगु चाहिँ लाइफ चाहिँ इन्टिग्रल पार्ट थें खनेदइच्वंगु दु। मेथाय् चाहिँ गुलि खने मरु ला अथवा जिं मस्यू नं खय्, उसासा जि चाहिँ थ्व फिल्डय् नं मखु। मखु, छिं धाःगु पति जितः नं लगे जू। छाय्‌धाःसा जिं गुलि रिसर्च याना, गुलि थुकिया बारे माला स्वया, अले रिसर्चया बारे जिं थ्व आर्टिकल इत्लिक च्वइपिन्त नं जिं यक्व यक्व सुभाय् बी। छाय्‌धाःसा थ्व ततःधंगु डकुमेन्ट याना मतःगुलिं गन तक दु, गय् कि भवानी तुलाधर जुल, रेखा शाक्य जुल, इमिसं चिचिचाचां दंगु आर्टिकल अज्याःगु च्वइपिं दु का खला। अज्याःगु तक्व मुना कइबलय् जितः इन्फर्मेसन वःगु, अले थासय् थासय् भिजिट याना खला। इमित नं जिं थ्वया मिडियामा यक्व यक्व सुभाय् देछाये। इमिसं नं अथे हे चिचिधंगु आर्टिकल खयेमा मखयेमा च्वइच्वंसां नं झीसं वया बारे झीसं सियाच्वनी। तर मेमे थासं जि मलू, जिं लुइके मफुनि। ए, ओके। यक्व यक्व सुभाय्। हजुर, thank you. If I may add one thing on the documentation possibility, actually Marie Toth, one of the students at SOAS who has been also working in and helping revitalizing the language, points out that there is a Google website, Google financed a website where you can actually collect stories, and it's mostly based right now on India-related stories, folk tales, but there is nothing on Nepal Bhasa. So she suggests this could be a place where to collect those stories. Very good, very good suggestion. Very good suggestion. All right. The next one was Sudhanshu Malla. Do you have a question, please? Okay. First of all, thank you. Thank you very much. The presentation was very fruitful and informative for me. I had heard a few of the legends and myths, but it was, like, just part of it. But it was really helpful to know the overall concept behind it. I got a comment. I can't hear you. I can't hear you. Is it better? Okay, yeah, a little bit better. Okay, sorry. Right. So I've got two questions actually, one mine and one behalf of Dr. Raj. So first of all, regarding Ajimas and traditions, Newah community is quite diverse and it is, like, spread throughout the country. While the Ajimas of Kathmandu Valley typically is quite preserved, just your opinion on how can we better preserve, or what's your opinion on researching, like, as a combining all those Ajimas from various part of the country? Just your opinion. Meaning opinion, sorry, I don't get it. What is your question? Should we research, or is there a research, or what is your question? My question is, is there a research possibility in, like, a combined Ajima? So I think there is an effort in place already in terms of the main core Kathmandu culture and traditions and Ajimas. My question is, can we combine it with the Ajimas of various places or various tradition? Yes. Remember, one of my interest areas was this, that this Ajima mother goddess tradition prevails not only in Nepal, it prevails in all ancient civilizations. So it would be a very good way of comparing, contrasting, learning more, and this whole concept of mother goddess, even as a theoretical construct, is that something that human civilization has to think about? Were we all mothers first? Is it the primordial earth? What is it? You know, this is very, very relevant. Thank you. Yes. All right. The second question is actually from Dr. Raj Ramachandran. He's a senior lecturer at UWI, and his research is regarding the language-based technology, and I believe he's present as well. He asked a couple of questions regarding our tradition. So, what's the status of oral tradition in contemporary Nepal, particularly Newah community? And is there any effort to document oral tradition, as in written form? If so, why is there a need, and why isn't the focus not on preserving and enhancing the oral tradition? So basically, what are the measures that are already in place and what efforts we are doing to preserve our tradition? It is being currently passed orally, I believe. In terms of literature, it is being documented, but like the actual tradition, the one that you have just presented, something like that. I think a lot is being done and a lot is not done. For example, Lok Sahitya, there is a lot of oral tradition that have been collected of legends of Bhaktapur, legends of Lalitpur, et cetera, et cetera. There is some effort. And I'm sure there are other people individually, ad hoc, are doing all of these things. We also have this whole storytelling over the internet, if you've heard of it, from the different stories of different types. It could be from older tradition, also from other countries, et cetera. So there are efforts towards this. But I don't know of any effort where anybody has gone around to collect stories about ajumas from different speakers, older people, from temple people. They're very reluctant to say that. All the Vajracharyas, all the Gurujus, whoever know about it, I have been trying to contact them, get that, and record. And my record may not be as scientific yet, but I would like to make it scientific when I'm going to get this book in place and really document even the information provider so that, you know, we have some history of who's done what. That's really good. Thank you very much. That's all. Thank you, Shivanshi. The next question is from Balkrishna Shrestha ji. So Balgopal खः कि? बालगोपाल, बालगोपाल। बालगोपाल श्रेष्ठ। यक्व सुभाय् ज्योतिदी, तसकं यइपु, तसकं कम्प्रिहेन्सिभ एनालिटिकल प्रेजेन्टेसन अजिमाया बारे बियादिल। खय्‌त ला अजिमाया बारे भतिभति जिमिसं न्हापा रिसर्च यानागु खः, यक्व न्ह्यः धायेमाल। अले काठमाडौँया थ्व अजिमातय् जात्रात नं तसकं बांलाक जुइगु, व नं जिमिसं स्वयागु जुल। अले छता थ्व अजिमातय् नापं चाहिँ गुथित दु का, यक्व गुथित दु। उबलय् जिमिसं रिसर्च यानागु टाइमय्, 92, 94 टाइमय् चाहिँ यक्वसिया कम्प्लेन चाहिँ छु कि इमिगु चाहिँ आम्दानी कम जुल, बुँत मन्त, थथे कम्प्लेनत यक्व न्यने दु। छिं चाहिँ थ्व गुथि सम्बन्धी न्हाचः ला छुं खँत ला न्ह्यथनामदी, तर इमि कन्डिसन छु दु थौंकन्हय् छगू चाहिँ छिपाखें चाहिँ छुं रिसर्च जुइत्यंगु अथवा अय् जूसा ज्यू धायेगु चाहिँ जिगु छगू खँ जुल। अले मेगु, छिं न्हाचः झी थ्व अजिमाया न्ह्यथनादीबलय् गुह्येश्वरीया खँ व तलेजुया खँ मवः थें च्वं। तलेजु ला दकलय् सेन्टरय् च्वंम्ह अजिमा धकाः नं धाइ। अले तलेजुया जात्रा धाइ, गुह्येश्वरीया जात्रा धकाः नं धाइ। थ्व सम्बन्धी छुं भतिचा छिं कनादिल। उके चाहिँ तलेजु व तलेजुया क्वय् तेभाः अजिमा धकाः चाहिँ नां खना, तर तलेजुयात अजिमा धयागु जिं गनं नं मखना। हला, जिं खनागु का, जिं आःतकं यानागु का। अले अजिमा धकाः मखना जिं, अजिमा धकाः मेन्सन याः। तलेजुयात मेवय् कथं स्वइत्यंगु, मेवय् रूपं स्वइ जूगुलिं, वया बाखनय् जिं मखंगुलिं, जिं चाहिँ खालि थःम्हेसित, जिं नं तसकं हे स्यूसःम्ह मखु, थःपिन्सं रिसर्च याना वइबलय् जितः तलेजुयात अजिमाया रूपय् मवः, तर तलेजुया क्वय् च्वंम्ह छम्ह अजिमा दु, वया तेभाः अजिमा धकाः छम्ह अजिमाया मेन्सन दु हला। अथे गुह्येश्वरीयात अजिमा नं धाः, गुह्येश्वरीयात मेगु रूप नं दु। झीसं थ्व जिं धयानि गु लिस्ट वःगु दु नि हला। च्याम्ह अजिमा व मेपिनि अजिमालय् गुह्येश्वरी अजिमाया नां मखना। तर जिं उके बारे रिसर्च याना जिं स्वये का, गुह्येश्वरी नं अजिमा खः ला कि मखु, तलेजु अजिमायात नं अजिमा धयाः एक्सेप्ट याः ला कि मखु, वइ तलेजुया ओरिजिन हे अजिमाया ओरिजिन थुबलय् बाखं मरुगुलिं, दन्त्य कथात मरुगुलिं, कथा दःसां मेवय् कथा दुगुलिं चाहिँ जिं व बांलाक मस्यूनि का। व जिं छकः पत्ता लगे याये का। गुह्येश्वरीया जात्रा धकाः गु जुइ, व जुइबलय् चाहिँ तलेजुया देगलं चाहिँ यंकी का, द्यःत। तलेजु नाप हे सम्बन्धित। ओके, व चाहिँ जिं फाइन्ड आउट याये, very good information, thank you. जिं गनं हे मलू, जिं मलू खँ जिं धाये मफु, न्यना मखु नं धाये मफु खला। ओके, जिं थुके नं जिं न्यना स्वये का। अले थ्व गुथिया खँ गु छिं धयादिल नि खला, छगू जक गुथिया बारे जिं स्यू, व चाहिँ न्यतबलु गुथि। छाय्धाःसा झी तुलाधर व ज्यापुत तसकं सम्मिलित जुयाः यानातयातःगु दु। उके चाहिँ गुथि चाहिँ न्हापा न्हापा दरबारंनिसें दरंगु हे गुथि तयातःगु दु का थ्व। हला, अले भट्ट धइम्ह व मनू गुम्हेस्यां थ्व गुथि इस्टाब्लिस, इमिगु नां, इमिगु रेकर्ड पुरा दु का, न्यतबलु अजिमाया गुथि चाहिँ। उके चाहिँ स्यू का। तर व गुथि चाहिँ गय् जुया वन धाःसा धमाधम मरय् वन का। अले न्हापा न्हापा गुलि 3-4 लाख छकः छकः प्याखं यायेत उलि माःगु। आः जुजुं 1 लाख जक ध्यबा बिल, जिमिसं बांलाक प्याखं क्यने मखन धकाः। मुख्य गुथि गुलि ध्यबा खः व स्वयेत का ले, प्याखं गु खः नि का ला, उके तयातःगु का। उके चाहिँ त गुथि चाहिँ डिजेनरेट जूगु खः का। आः थ्वयात डिटेलय् गथे यानाः डिजेनरेट जुल, वयात चाहिँ गय् यानाः इमिसं अले दक्व झीसं ध्यबा ब्यूगु का। उके प्याखं प्याखं जुइबलय् तुलाधरत दक्व धाःसा मुना व गुथिया ध्यबा मगाःगुलिं उके झीसं उलि जक जिं स्यू का। व सिबें अप्वः चाहिँ जिं गुथिया मयानानि। जिं धया नि, जिं मेमेगु चिजय् फोकस मयासें, I just want to know the थुं दन्त्य कथा दु ला, थुं बाखं दु ला। न्हापा दन्त्य कथा व बाखं नि न्हापालाक जितः सीका। जितः चाहिँ गथे लगे जू धाःसा झीगु गु खः, झीगु नेवाः समाजया सृजना व बाखनय् दुने सुनाच्वंगु दु का। आः लोककथात नं छकः स्वयेमाःगु दु का। झीगु समाज गथे च्वं न्हापा। छाय्‌धाःसा झीके आः गुलि नं खः साइकोलोजिकल, फिजिकल ट्रेट्स गुलि नं वःगु खः। जितः लगे, this is just my theory, my hypothesis. व न्हापांनिसें झीसं अवशेष झीसं धारण याइगु खः का। जुइबलय् the only question that remains in my mind is, is it us who are attributing to the ajimas all these things that we as a society do, or is it that because ajimas are shown in that light that we are really that kind of a society? व करेस्पोन्डेन्स जुन व छगू नं स्वयेगु would be very interesting. तर अथे बालगोपालजी छिं नं छु छि व सर्प बलिया आर्टिकल नं जिं ब्वनागु दु खला, छिं यानादीगु अजिमायाथाय्, व नं जिं उल्लेख याये मखन, यक्व मखन। जितः जिं थ्री पार्ट्स माः थें च्वं का ओजेश। थ्व चाहिँ फर्स्ट पार्ट जक का। सेकेन्ड पार्ट आरती अजिमा, थ्व दुने छि असम्बल अजिमा, इमि यक्व खँ दनि का, मेपिनि नं दनि का खला। अले प्लस हानं मेगु छु खँ दनि धकाः धाःसा चाहिँ is a sacrifice type, malevolent aspect for benevolent aspect गथे याना व गय् याना रचय् जूगु खः ला, झीगु अजिमा द्यः बिचय्। अले नेवाःत अजिमा द्यः धाःसा तसकं गिया नि। झी न्ह्याबलें छुं चिज न्ह्याबलें अपिल जक यात स्वये, मनूतय्‌त मानय् जक यात स्वये। व छगू नं झीगु भेरी इन्ट्रेस्टिङ ट्रेट ला। उके नं छगू करेस्पोन्डेन्स ला न्ह्याः न्ह्याः। उके चाहिँ जितः इन्ट्रेस्ट दु। थुलि किसिमं थुलि बाउन्ड्री बिचय् जक जिं च्वनाच्वनागु दु। आः बाउन्ड्री भचा फराकिलो याना यंके खँ भचा अप्वः वःलिसे। सुभाय्। There is one more question by Sanyukta Shrestha. Sanyukta. Hey, thanks, Marilena. Thank you for calling me out. So I think I have one question and a few suggestions, like, which I also wanted to share as an image so that we can have a complete picture of the topic that we're discussing today. So my first question was, you know, in the cover slide, I saw this GFNC in all capitals. I wanted to know, like, I wanted to learn basically what does it stand for so that we can follow up good things in the future. That's my first question. Jyoti Dada? Yeah, that I can answer to you in an individual way. Oh, really? It has nothing to do with the topic. Oh, okay, fine. Because, like, I just wanted to follow up if there is more work being done by the organization or any team that we can follow up. That's fine. Thank you very much. The other thing was, before I share the other related material here, within the first 5 minutes of the presentation of the show, we heard words, labels being used on ideas from Newah people as disruptive, negative, and destructive. These three adjectives were used, and I would suggest this platform, I will really request the platform not to kind of continue using such labels, because I think we should be more, you know, kind of great, embracing and, you know, graceful regarding this. But that was it, just a simple comment. Now, on 10 past in the presentation, I heard Banshabali was being, you know, equated directly with myths. And I would suggest Banshabali is not entirely just myths, but it is also a little, not just little, but entirely much more than myths. A comparative study of Ajima is definitely what is required, as Jyotiju rightly proposed in most of her slides. We definitely need to study more about Aji, the word itself. And I would suggest that I found, over this presentation, I felt like we are lagging on three different, you know, the gender comparative, as she suggested, there's only मिजतय् जक चाहिँ उल्लेख दु धइगु चाहिँ खँ वल मखु ला। तर झीगु चाहिँ छन अजि मखु कि आजु धाइ नि झीसं मखु ला, गथे कि लाखे आजु। लाखे आजु नं मिजः खः, तर मिजःया भूमिका चाहिँ वय्कःया थ्व चाहिँ मस्तय्‌या चाहिँ, मस्तय्‌त सुरक्षा बीगु यलय्, मजिपा त्वलय्। व ल्वय् भिंकेगु चाहिँ अथे हे भूमिका खः, अजिमातय् थें। व चाहिँ झीसं चाहिँ तुलनात्मक अध्ययन याये ज्यू थें जितः ताःगु खः। अथे हे चाहिँ थ्व भाषिक कथं अजि धाःगु चाहिँ नेपाल भाषाय् अजि धाःगु चाहिँ ग्रान्डमदर अथवा चाहिँ बज्यै धइगु चाहिँ खँ चाहिँ झीसं ल्हानाच्वनागु दु। तर अजि चाहिँ हिन्दी भाषां नं, अजि धाःगु चाहिँ हिन्दी भाषां नं चाहिँ अजि हे जुइ, ग्रान्डमदर नं जुइ। अथे हे चाहिँ व भाषिक कम्पेयर तुलनात्मक अध्ययन नं झीसं चाहिँ याये ज्यू थें जितः चाहिँ ताःगु खँ जुल। There's even a movie called Ajji in Hindi language. So we probably could do more comparative study of the linguistic analysis of the word Ajji itself, which might give us more insight. That was the other thing. अले लैंगिक अध्ययन, व धाये धुन जिं, लाखे आजु व चाहिँ खँ जुया जुल। अथे चाहिँ भौगोलिक अध्ययन। थ्व भौगोलिक अध्ययनया बारे चाहिँ अजिमापिनिगु चाहिँ थ्व उकिया लागि चाहिँ जिं छगू चाहिँ थन स्वंगू प्यंगू चाहिँ सेयर याये धकाः चाहिँ, इमेज सेयर याये धकाः चाहिँ च्वना। If I could get the privilege to share a slide, please. Do I have it? Like, have I been given the permission? Yeah, you do. Oh, okay, thank you. So, 2015 धाःबलय् चाहिँ 6 दँ न्ह्यः जि, आलोकसिद्धि तुलाधर व आभास राजोपाध्याय, झी स्वम्ह जुयाः चाहिँ थुकिया चाहिँ भौगोलिक अध्ययन भचा याये धकाः चाहिँ झीसं चाहिँ गुगल म्यापिङ ज्या यानागु खः। उकी चाहिँ छु जुल धाःसा, थन जिं ठ्याक्क चाहिँ छिकपिन्त तप्यंक थन क्यने। So this is something we started plotting. My slide is visible here. Has it loaded for everyone? Yes. Okay, thank you. So we gave it a name like triangulation. In 2015, we started plotting these Ajimas over Google Map, and we took the theory of triangulating firstly, without considering the other account of that, you know, what we have in Vamshavali. So Jyoti Dada, what we did was we almost found like there's an Ajima missing when we started plotting, but then later on we moved on with this triangulation. And is the second slide loaded now? This second slide, it was more corrected one where we had this Aju Dyo, Luchu Bhulu Ajima. And then finally, this is the more like pentagonal structure, you know, mapping of the Ajimas, which is more like what we say khadga, right? The weapon itself, खड्गाकार। अले थ्व चाहिँ छगू पुलांगु नेवाः किपा खः। नेवाःतय्सं चाहिँ थ्व थःगु या चाहिँ परम्परागत शैलीं च्वयातःगु किपा। थुकिया चाहिँ खड्गाकार धकाः च्वयातःगु दु। मखु ला, व अन चाहिँ प्रचलित लिपिं च्वयातःगु दु। दक्वसिबय् क्वय् खड्गाकार धाःगु चाहिँ खड्गाकार जुल, मखु ला। थ्व चाहिँ अले भावचित्र धकाः चाहिँ च्वयातःगु दु। मखु ला, खड्गाकार भावचित्र धकाः चाहिँ नेवाःतय्गु चाहिँ पुलां पुलां थाय् दक्व चाहिँ थन च्वयादी छिं, इखः पुखू, लगन त्वाः, मखु ला। थ्व दक्व चाहिँ थाय् थासय् चाहिँ चिं तयाः चाहिँ भौगोलिक कथं चाहिँ थ्व चाहिँ खड्गाकार चाहिँ दय्केगु चाहिँ कुतः याःगु खने, मखु ला, नेवाःतय्सं, थ्व न्हापांयागु खँ जुल। तर थन चाहिँ छु सीदे थें च्वं धाःसा थ्व, then it actually, I think it simplifies the confusion about the Sanskrit terms of the mother goddesses and the Nepal Bhasa terms of the mother goddesses, which we have Ajimas and the Indrayani, Rudrayani, and everyone, you know, there, because of the direction. This is a Paubha painting that I did in 1132, which will be like, that is Nepal Sambat, so 10 दँ न्ह्यः, so 10 वर्ष न्ह्यः चाहिँ जिं चाहिँ च्वयागु थ्व किपा खः, ओनिक झी चाहिँ मचा बूबलय् थन लन्ने। थन चाहिँ झीसं चाहिँ व रुद्रायणी, इन्द्रायणी, महालक्ष्मी दक्व चाहिँ झीसं चाहिँ किपाय् तयाः चाहिँ थन चाहिँ छु जुल धाःसा थ्व चाहिँ डिरेक्सनया खँ जुल। These mother goddesses are always associated with directions, whether it be in Newah ख्यः or Newah heritage or the Sanskritic, you know, the Indologist, that department. What we see is our Ajimas were plotted in a खड्गाकार shape, the shape of a khadga, the weapon, while Indrayani, Rudrayani, all these are like coming from different cardinal directions, right? They are like east, north, northeast, west, northeast, northwest, southeast, southwest. So that is what we have plotted here in this painting, right? We also did another painting later on when a different child was born here, and which was also colored. And all the Ajimas have a specific color. All the Ajimas have a specific direction, but they differ in the Sanskritic, the Sanskrit beliefs and the Newah beliefs. So, which I think is a fundamental difference, and we should note why and where they are different. And of course, as Jyoti Tuladhar ju चाहिँ suggested, we should kind of promote and kind of realize that what are our terms and why we should do it. And if we appreciate why they're different, I think it clarifies many other confusions. That's all about sharing these images, and those were my comments. And I think that was a brilliant presentation that you did today, as always. Thank you very much. Okay, thank you very much. What's your name? Thank you very much, Samyukta. Samyukta. Thank you very much, Samyukta, for all your comments. I especially like the maps. I especially liked two points that you made. Number one, that all the Hindu goddesses are in the cardinal points plotted, however you plotted that one, very good. And all the Ajima Diyas in the Kharga Chandraharsa shape, that I think. And if you can share those photos with me, I would acknowledge them to you. Could you send them to me, please? Thank you. The other thing is, I didn't equate Vamshavali with myths. If I did, I misspoke. Vamshavali is not all myth. Thank you for pointing this out. But there's a whole lot of myths in Vamshavali. So that you have to say. But Vamshavali is more like a combination of legend, myths, and also some legends, half truth, half untruth, etc. So if in my speech, if I equated myth with Vamshavali, I'm sorry, I didn't mean it. That's number one. And then the other one that you said is, oh, okay, Aji. Aji, you said is in Indian languages. If you have any resources on that, I'd be very interesting. Because mother is a word, universal term that you can find in many languages. Aji as grandmother, I would like to know. Okay, so if you can share that information, I would be very, very thankful. That's one, two. And then I think all the others are very well taken, very good effort, and that you have been doing this and that you're sharing this is very good, and I would like to thank you, Samyukta. And if you are generous enough, would you please share all of those with me in the spirit of academic sharing? Thank you very much. Yeah, of course, I will. Acknowledge that. Okay. And I think next one, yeah, one more thing is you said that we should not use the words disruptive, negative, etc., etc. I think we should. I think we should, because by pointing out how something is disruptive, we can be non-disruptive. In pointing out what something is negative, we can become non-negative. In other words, what is at stake is the truth and not the words that are used to either expose truth or conceal truth. So I think we shouldn't ever, ever hassle about words that are used. We should not. We are lost right now about our own identity. Let us not worry about the words usage. Let us worry about Ajima and all the information you have Ajimas. If you give them to me, and if I can bring out a book by the end of this year, Ajimas will bless all of this panel. Thank you. Definitely. Thank you, Tata. And I will share it with you and everyone anyway, of course, in the future. I mean, pretty soon. Also, we talked about documentation, and many viewers also commented about where it been documented. There is also a Nepal Bhasa comic on Ajima, which I know that Majipa. You made that. Oh, yeah, that's animated it. It's not yet done, but there is a comic on Ajima, but I need to find it. I've just lost it somehow. And also, this platform, the Khanlabala itself, is a brilliant documentation in itself. And we need to realize and appreciate that as well. So thank you for this, and well done, Ajesh, for creating this platform. Thank you. Thank you. And then we have another question from Dr. Suvam Bajracharya. Suvam ji. ज्वजलपा। दकलय् न्हापां ला डाक्टर ज्योति तुलाधरयात चाहिँ नि यक्व यक्व सुभाय्। अले थ्व प्रोग्राम न्ह्याकादीपिं किजा अजेश नाप पासापिं, अले मेरिलिना, नेपाल भाषां खँ ल्हानादीम्ह, छितः चाहिँ दकलय् यक्व सुभाय्। छाय्धाःसा झीगु भाषा 2003 निसें, छु धाइ, एन्डेन्जर्ड लिस्टय् लाये धुंकूगु भाषायात छिथें जाःम्ह चाहिँ नि मधेसयाम्ह चाहिँ नि भाषां यय्कादीगु, खँ ल्हानादीगु, थ्व थें चाहिँ तःधंगु ज्या मेगु छुं हे मदु। अले थुकिं यानाः छिगु चाहिँ नि थ्व भाषाया प्रति माया यानाः जिपिं नेपाःमित, खला, जिपिं नेपाःमित धइपिन्सं चाहिँ नि गुलि यंके धुंकल धाःसा जिपिं नेपाःमि धइगु शब्द हे युज मयाये धुंकल। झीसं नेवाः धयाच्वन, नेवाः धयाच्वन, नेवाः धयाच्वन, मखुला। थ्व मूल शब्द हे झीसं ल्वःमंके वने धुंकल, मखुला। उकिं छितः चाहिँ नि, मखुला, यक्व यक्व सुभाय्, डाक्टर ज्योति तुलाधर नाप सकसितं यक्व सुभाय् अले नि। अले चाहिँ जिं या थौं स्वंगू पोइन्ट कने का, मखुला। खँ ल्हाये माने कमेन्ट व क्वेश्चन, मांखना व न्ह्यसः, मखुला। नेपाल भाषां चाहिँ नि कमेन्टयात मांखना धाइ, मखुला। अले चाहिँ नि क्वेसनयात न्ह्यसः। अले जिं नं फयांफछि चाहिँ नि नेपाल भाषाय् चाहिँ नि छ्यलेगु बिचाः याये। छाय्धाःसा झीगु भाषा तनावनी न, सिनावनी न। उकिं झीसं थुके चाहिँ नि एकदमै चिन्ता जुइमाः। उकिं स्वंगू पोइन्ट छु धाःसा छगू, थ्व जुम कन्फरेन्सया चाहिँ नि लक्ष्य छु? संसारय् च्वंपिं, हलिमय् च्वंपिं नेपाःमितय्त चाहिँ नि थःगु तजिलजिया बारे चाहिँ नि खँ, मस्यूगु खँ इनाबीगु ला कि, अथवा चाहिँ नि हलिमय् च्वंपिं नेपाःमित जक मखुसे नेपाल देश, नेपालया चाहिँ नि तजिलजि यःपिन्त नं खः। थ्व न्यूलि झी स्पष्ट जुइमाः। छाय्धाःसा झीसं चाहिँ नि आः स्वयादिसँ, जापानी स्वयादिसँ, अंग्रेजी स्वयादिसँ ले, इङ्ग्लिस सोसाइटी स्वयादिसँ, इङ्ग्लिस कल्चर स्वयादिसँ, इङ्ग्लिस ल्याङ्ग्वेज स्वयादिसँ ले। इमिसं चाहिँ नि विदेशय् चाहिँ नि वनेबलय् चाहिँ नि मेगु भाषां खँ ल्हाः ला? इङ्ग्लिस गथे प्रचार जुल संसारय्? हलिमय् इङ्ग्लिस ल्याङ्ग्वेज गथे प्रचार जुल? इमिसं इङ्ग्लिस जक खँ ल्हानाः, इङ्ग्लिसं हे इमिगु कल्चरया बारे खँ ल्हानाः संसारय् प्रचार जुल मखु ला? उकिं नेपाल भाषा, नेपाःमियागु चाहिँ नि तजिलजि नं प्रचार यायेगु खःसा झीसं नेपाल भाषाय् वनेमाः। मस्यूपिसं सय्का हइ, मखु ला, इन्ट्रेस्ट दुपिसं। मस्यूपिं ला मस्यूपिं हे जुइ नि। तर मखु ला, मेरील्यान्ड थें जाःपिं पासापिसं चाहिँ नि थुके चाहिँ इन्ट्रेस्ट काःपिं यक्व दइ। अले चाहिँ नि झीगु भाषा संस्कृति चाहिँ नि संसारय् प्रचार जुइ, हलिमय् थ्यनी। अथे मखुसा झी चाहिँ नि सुनानं मस्यूगु देशया चाहिँ नि छकूचा once upon a time there was a Nepami धाइथें चाहिँ नि मदय् वनी थ्व। उकिं थुइत चाहिँ झी, we have to be very specific। झीसं जुम यायेबलय् अंग्रेजी धइगु ला संसारय् दये धुंकूगु भाषा नि, उइत सुनानं स्याये फइ हे मखये धुंकल नि। उकिं झीसं चाहिँ नि संसारय् च्वंपिं, हलिमय् च्वंपिं नेपाःमि, नेपाल भाषा प्रेमी पासापिनित चाहिँ नि झीगु संस्कृति बारे चाहिँ नि स्यनेगु खःसा नेपाल भाषा छ्यलेमाः थें च्वं, मखु ला। आः थ्व जिगु चाहिँ नि छगू आशा जक का, मखु ला। छिकपिनि चाहिँ लक्ष्य मेगु हे दइतिनि। उकिं थ्व लक्ष्य न्यूलि झी चाहिँ नि स्पष्ट जुइमाः। मेगु खँ, नेवाः, नेवार, नेपाल धइगु शब्दय् नं झी चाहिँ नि एकदमै स्पष्ट जुइमाः। छाय्धाःसा नेपाल धइगु शब्द व नेवार धइगु व हे खः। नेवारं कोलोकियली नेवाः जूवंगु खः, खला। उकिं माने नेवार, नेवाः, नेपाल धइगु शब्दया अर्थ छगू हे खः। नेपाल देशया मनू, नेपाल धइगु शब्दया चाहिँ नि अर्थ खः। थुके झीसं ल्वाकबुक याये मज्यू। झीसं आः छु जुल धाःसा नेपाल धइगु देशया नां जूगुलिं नेवार धइपिं नेपाल देशया दुने च्वंपिं छथ्वः, ग्रुप। थ्व चाहिँ नि अवश्य मखु। छाय्धाःसा नेपाल व नेवार व हे खः। नेवार धइगु शब्द चाहिँ नि झीगु पुलांगु शब्द खः। प्राकृत भाषां चाहिँ नि नेवार धाइगु थासय् संस्कृत भाषां नेपाल जुल। उकिं झीसं चाहिँ नि थुके स्पष्ट छु जुइमाः धाःसा देशयात नेवार देश धायेगु खःसा फुक्क नेवार जुइ। नेवार भाषा, नेवार संस्कृति, नेवार लिपि फुक्क जुइ। तर थौंया सन्दर्भय् नेवार धइगु शब्द मदये धुंकल, नेपाल धइगु शब्द देशयात चाहिँ तये धुंकल। उकिं झी फुक्कं हे नेपाःमि, नेपाल देशया मनू नेपाःमि जुइमाः, नेपाल देशया भाषा नेपाल भाषा जुइमाः, नेपाल देशया लिपि नेपाल लिपि जुइ, नेपाल संवत् नेपाल संवत् जुइ। So you have to be very specific about these two words with the same meaning. हला? ओके। थुके बारे नं छाय्धाःसा झीसं अजिमाया खँ ल्हायेबलय् चाहिँ नि झीगु नेवाः समाज धकाः झीसं धयाच्वनी, नेवाः तजिलजि धकाः धयाच्वनी। उकिं झीसं चाहिँ नि उकियात नेपाःमि समाज धायेगु ला कि मधायेगु? थुके बारे झीसं चाहिँ नि स्पष्ट जुइमाःगु जिं खना। अले मेगु खँ, अजिमा धइगु थ्व शब्द, अजि व मां धइगु चाहिँ नि निगू शब्दं चाहिँ नि छगू जूगु, धायेत्यना ग्रान्डमदर धइगु चाहिँ नि निगू शब्दं छगू जूगु थें च्वं, मखु ला। अले अजिया चाहिँ नि शब्द चाहिँ नि झीसं नेपालय् चाहिँ नि अजि लुमंनि, अझ झीसं चाहिँ नि खँय् खसंया चाहिँ नि बजे धइगु हे चाहिँ नि पपुलर जुयाच्वंगु दु, मखु ला। अले अजा, अजा धइगु चाहिँ नि बाज्याया खः, ग्रान्डफादरया शब्द खः, मखु ला। आः थ्व गथे तनावन व जिं मस्यू। तर आः जिं थन थ्व अजिमाया बारे चाहिँ नि छगू प्रश्न छु धाःसा, थुकिया ओरिजिन गन? थुकिया मूल गन खः? बुद्ध धर्मय् गनं अजिमा धइगु शब्द जिं चाहिँ नि मस्यू, मखु ला। हिन्दू धर्मय् चाहिँ नि अजिमा दु ला धकाः नं जिं मस्यू। तर जिगु चाहिँ नि छगू चाहिँ नि इमेजिनेसन, I may be wrong, छाय्धाःसा नेपालय् वज्रयान धर्मया चाहिँ नि ओरिजिनेसन जुल, मखु ला। खास चाहिँ नि नेपालय् दुने, मखु ला, वज्रयान धर्मय् चाहिँ नि थ्व हिन्दू बौद्ध धइगु चाहिँ नि भेद मयासें छगू हे कथंया चाहिँ नि तजिलजि अथवा चाहिँ नि धर्म कथं चाहिँ नि प्रचार जुयाच्वंगु दु। आः झी गुरुजुपिसं नं चाहिँ नि मखु ला, पशुपतिइ वनाः पुजा याइ, गुह्येश्वरइ वनाः पुजा याइ। उकिं थ्व अजिमायु चाहिँ नि मूल गन? बुद्ध धर्मय् खः ला कि, हिन्दू धर्मय् खः ला कि, वज्रयानं वःगु खः धइगु खँ छकः डाक्टर ज्योति तुलाधरजुं चाहिँ नि स्पष्ट यानादीसा बांलाइ धइगु चाहिँ नि जिगु चाहिँ नि इनाप खः। थुलि हे खः, यक्व सुभाय्। It looks like Jyoti Tata is away. वय्कःया मेगु प्रोग्राम नं दु धकाः धयागु, 1:30. Maybe she has got involved in the other program. Jyoti Tata, हजुर। Did you hear the question from Subhan? No, I did. I heard his question. What did you say? Sorry. I was just trying to find out where you were. You probably had gone to the other meeting, so No, no, no. I'm here. I'm here. I had to drink a cup of tea, so I just Okay. जि थन हे दु। हजुर। हजुर, जि थन हे दु। अले सुवर्णजुया गु नं छिं सजेसन याःगु खः, व तसकं विचारणीय खः। नेवाःमि, नेपाःमि धइगु यानागु पति नं छिगु गु खः, विश्लेषण खः, व नं सराहनीय खः। अजिमाया मूल गन जिं मस्यू। वया कोसिस यानाच्वनागु खः। छिकपिनि छुं सजेसन दःसा, छिकपिनि छुं आइडिया दःसा जितः धयादिसँ। हला, अजिमाया मूल गन? वज्रयानी खः ला? हिन्दू बौद्ध, वज्रयानी हिन्दू बौद्ध मिक्स जूगु नं खः। व छिकपिन्सं जितः ग्वाहालि यानादिसँ। Thank you, Jyoti Tata. I think I will take one last question from Ken Ranjit ji before Jyoti Tata has to go for another event. Ken Ranjit ji, could you make your question really short and sharp, and then we will conclude this show for today. Thank you very much. Sure, Ojesh ji. ज्वजलपा, ज्योति तता, स्वयम्भू दाइ, सकसित। अले थ्व थौं जितः थ्व न्ह्यसः न्यनेत चान्स बियादिल ओजेश जी, अले मिस फ्रिसोना, I really appreciate for giving me this opportunity to ask a short question, okay? ज्यू, ज्योति ततां थौं बांलाक जिमित खँ कनादिल। मस्यू खँ नं जिं सय्‌का कया, यक्व दुने, यक्व यक्व सुभाय् छित। जिगु चाहिँ क्वेसन अथवा कन्सर्न छु धाःसा दुने, अजिमाया बारे ला आः थौं चाहिँ यक्व खँ सीके धुन मखु ला। थ्व अजिमाया नामय् मखु ला द्यः वइपिं दु का, जस्तै हार्दिमाता अजिमा धायेका मखु ला। अले हार्दिमाताया अजिमा नाप द्यः वइगु नाप थ्व द्यःया छु दु हिस्ट्री मखु ला, जिं बांलाक अध्ययन मयानानि, व बारे भतिचा सय्‌का कायेगु जिगु इच्छा दु। तर जिगु थौंया क्वेसन छु धाःसा, थ्व हार्दिमाता अजिमा वइथाय् अथवा अजिमा वइथाय् मनूत वनाः मखु ला थःत बेनिफिट याःपिं, बिरामी जूपिन्त लंकूपिं यक्व जिं खना। तर यो अनुभव आः छिकपिं नं यक्व आः झी नेवाःत अजिमा द्यः वइथाय् झी यक्व झी वने याना मखु ला। अले जिं खनागु गय् धाःसा थ्व अजिमा वःपिं फ्यामिली, इमिसं चाहिँ मेपिन्त चाहिँ ग्वाहालि याः, मेपिनि फ्यामिली बांलाः मखु ला। तर थःगु हे फ्यामिली चाहिँ डिस्ट्रक्ट जुयाच्वंगु जिं खना का मखु ला। जिं यक्व खना का। द्यः वइथाय्, द्यः वइपिन्थाय् मनूत वनीगु, लंका वइ, तर इमिगु चाहिँ परिवारया स्थिति, आर्थिक स्थिति त क्वँय् दुने बांलाः जूगु जिं मखना का अक्सर यानाः। थुके छुं चाहिँ दुने छुं रिजन दु ला अथवा चाहिँ छुं आः चाहिँ अध्ययन यायेमाःगु दु ला थ्व सम्बन्धी मखु ला। छाय्धाःसा वय्कःपिं द्यः वयाः दक्वसित ग्वाहालि यानाच्वंपिं थःगु हे परिवार चाहिँ जिं स्यूकथं, दक्व धाये जिं धाये मखु मखु ला। जिं स्यूकथं अय् जुयाच्वं। अय् जुयाः अध्ययन भतिचा यायेमाली ला थ्व सम्बन्धी धकाः धइगु चाहिँ जिगु चाहिँ थ्व छगू कन्सर्न का, उलि हे का। सुभाय्। यक्व यक्व सुभाय्। खः, अध्ययन यायेमाः। खासय् थ्व द्यः वइगु धइगु छु, उकिया जितः तसकं तःधंगु इन्ट्रेस्ट दु। अजिमा द्यः वइगु, मिस्तय्त जक वइगु, सुइत वइगु, छाय् वइगु, अले इमिसं धाःगु पति भविष्यवाणी गु खः, उकी मनूतय् तसकं तःधंगु विश्वास दु, विश्वासयागु खँ जूगुलिं थ्व तसकं हे सेन्सिटिभ जुल का थ्व भतिचा एरिया ला। तर छिं नकतिनि धयाथें इमि परिवार चाहिँ छाय् थः मवः धायेगु, उलि जक मखु, थ्व अजिमा द्यः वइपिं हे गज्याःपिं, अजिमा द्यः वइगु सुइत सुइत वइगु खः, अजिमा द्यः वल धाःसा इमित गय् जुइगु खः धइगु, व खँ पिकायेत तसकं थाकु। व खँ पिकायेत थाकु। हला, उकिं नं झीसं खँ पिकायेत झीसं कोसिस यायेमाली। मेगु ला मखु, च्वय् हारती अजिमा स्वयम्भूयाम्ह, चाहिँ अन द्यः वइम्हय्सित, अनय्सित झीसं न्यने फु ला धयागु जिगु भचा अड्कल का। नेपाः वनेबलय् छकः नापलानाः छकः स्वये मानि का, थुके अध्ययन याये बहःजू का। The whole थ्व द्यः वइगु धयागु हे चिजया झीसं अध्ययन, व नं झी अजिमा वइगु पति द्यः वइगु चाहिँ अध्ययन याये बहःजू। खः, किरणजी, तसकं। खः। सुभाय्। सुभाय्, यक्व यक्व सुभाय्। Thank you very much, Kenju. I think we're not taking any more questions. आः झीसं मेगु न्ह्यसः काये मखुत। झी ज्योति तुलाधरजुयात यक्व यक्व सुभाय्। अले थन पार्टिसिपेट जुयादीपिं, ब्वति कयादीपिं सकल भाजु मय्जुपिन्त यक्व यक्व सुभाय्। थौंया प्रेजेन्टेसनं झीसं children's folklore documentation, documentation of all these names, all the अजिमाया myths and legends त नं डकुमेन्ट यायेमाः धयागु खँ यक्व हे वल। फर्दर स्टडिजया नं यक्व हे झीसं थाय् खन। That is also very good. And there were lots of informative and academic support from all the participants. So thank you for all that. And that was the idea of a Khanlabala anyway. So we wanted to start discussing with the small thing and then get bigger if we can and have a deeper discussion if we can. So thank you very much on that. ज्योति तता, छिगु स्वंगू सिरिज हे जुइ नं फु धकाः धयादिल। Maybe we can have another chat. And I think it's quite fitting that we're talking about Ajimas just around Women's Day as well. So it's just really nice. Thank you very much. ज्योति तता, I don't think there is any more questions. I would request everybody to please write your emails and comments on the chat box. While we have Arjun Pradhan who wants to say something. So there is no question anymore. Jyoti Tata, you are off the hook. Arjun Pradhan would want to say something. Arjun Pradhan जु, छिगु छुं शब्द दुसा, please go ahead. And thank you very much for participating, everybody. Thank you very much. ज्योतिजी। हजुर। जिं छिगु फर्स्ट प्रेजेन्टेसन न्यना, स्वयम्भूजु धयागु का। जिं मेगु छगू हे वय्कःया चाहिँ मिस याये मजू। थौं जिं न्यना थुलि खुसी जुल, थुलि खुसी जुल, बयान याये साध्य मजू। एकदमै smooth, very professional and very interesting चाहिँ प्रेजेन्टेसन। छितः तःधंगु सुभाय्। सुभाय्, thank you. अले जितः थः छिकपिं दक्वसियां जितः छकः ग्वाहालि यानाः झी अजिमा द्यःया खँ छकः झीत पिकायेत। जि चाहिँ थ्व वर्षया दुने दक्व डकुमेन्ट यानाः, नेपाः छकः वनेमानि, खँ यक्व बाकि दनि, खँ काये मफुनि का। थन तापाकं तापाकं जिं फोन फोन यानाः खँ काये याना का, दक्वसित रिच आउट याये मफु का जिं। खँ कनेत नं इपिं जि मनू मनू म्हसीबलय् खँ गुलि काइ, उलि चाहिँ फोनं जि फलाना धकाः जुमय् तयाः खँ ल्हाःसां उलि मवःनि। व कोसिस या, उकिं छिकपिं दक्वसित यक्व यक्व सुभाय्। जिं व ओजेशयात धाये, ओजेश, जिगु इमेल नं वय्कःपिन्त बिया, सुनानं जिलिसे कन्ट्याक्ट याये मास्ति वःसा प्लिज कन्ट्याक्ट मी। अले हानं जिके दुगु इन्फर्मेसन नं छिकपिंलिसे सेयर या, अले छिकपिं दुगु इन्फर्मेसन नं जिके। उकिं खँल्हाबल्हाया गु प्रोग्राम खः, व चाहिँ this is the platform that Ojesh ji has created, and I will support it with all my heart, and all of you, please support any work that is getting done, and I would place it under Khanlabala. Thank you very much. Thank you. Say the last word to Jyoti Pradhan ji. Sorry, Jyoti Tuladhar. छगू छु धायेमास्ति वः धाःसा नि, छिं अजिमा धकाः चाहिँ, अजिमा चाहिँ न्हापांनिसें, छु, I think women are the most important, you know, they play a most important role in the world, and according to your presentation. And I really support that. And tomorrow being the Women's International Day, and I just wish from my bottom of heart that नेपालय् नं मिस्तय् वयाः चाहिँ नि राजनीति चले याःसा गय् जुइ? मिस्तय् याःसा ला एकदमै जुइ थें च्वं। छाय् धाःसा नेपालय् चाहिँ थ्व राजनीतिक मिस्त मवःगुलिं यानाः थथे जुयाच्वंगु ला बिचाः। उकिं अजिमा दय्‌त चाहिँ प्रार्थना छु धाःसा, नेपाः मिस्त चाहिँ नि भतिचा अघिसरे जुयाः अजिमा द्यः थें, भिंम्ह अजिमा द्यः थें जुयाः, I think we should run the Nepal. मिस्तय्। I will take your voice, Lochan Manandhar ji, I will take your voice to my next panel, which are all political leaders from different parties, which is being hosted by Portugal, a women's organization, which has already begun. I'm not there. I'm also one of the speakers. I will take your voice and I will suggest this. I will begin with Ajima Diyah in that forum too. Thank you very much. And happy International Women's Day. The theme is, I choose to challenge. And we must choose to challenge what has never been challenged before, so that we have an alert society and we have a powerful identity of our own. Thank you once again. Thank you very much. Thank you. Do send us any suggestions for your next topic that you would like to listen to. Or if there is any presentation that you would like to present, please do suggest on the chat. I'll be here for next 5 or 10 minutes. We can have conversation on खँल्हाबल्हा and still have more खँल्हाबल्हा on any other topics if you'd like. Thank you very much, Jyoti Dada. That's good. That's good. Thank you. नमस्ते। सुभाय्। Any other topics that you think that we should include in our next topic? One of the topics that has been suggested was Newar Buddhism. सुवनजु, please. Ojesh. हजुर। ओजेशया चाहिँ नि थ्व ज्या तसकं बांलाः, ओजेश नाप पासापिन्त यक्व यक्व सुभाय् मखु ला। माने, there is a term what we call use it or lose it. पासापिन्सं स्यू नि का ला फुक्कसियां। खः, खः। जिं धयाच्वना पावडे मखु, use it or lose it। ने, झीसं चाहिँ नि युज यात धाःसा चाहिँ नि बचय् जुइ, मखुसा चाहिँ नि बचय् जुइ मखु। थ्व चाहिँ नि, it is applicable to anything. Nepal भाषा, नेपाल संस्कृति, तजिलजि फुक्क मखु ला। अले झी नेपाःमितय्सं नि दकलय् चाहिँ ल्वःमंक च्वंगु छगू चाहिँ नि मू ला छु धाःसा झीगु भाषाया नेपाल लिपि। हजुर। स्वयादिसँ, अंग्रेजीया चाहिँ नि स्क्रिप्ट दु, हिन्दीया स्क्रिप्ट दु, जापानतय् स्क्रिप्ट दु, झीगु स्क्रिप्ट मरु ला? हजुर। दु, झीगु स्क्रिप्ट दु। मखु ला, आः ला, न्हापा ला चाहिँ नि, झीसं थ्व स्क्रिप्ट नेपाल लिपि चाहिँ नि चले याये मछिंगु, मखु ला, थुके छु याये मसःगु जुयाः चाहिँ नि चले मजूगु। तर आः ला, कम्प्युटरय् चले जुइ धुंकल, आइप्याडय् चले जुइ धुंकल, मोबाइलय् चले जुइ धुंकल। थुकियात झीसं चाहिँ नि आः युज यायेगु एकदमै चान्स वये धुंकल। उकिं थ्व चान्स छगू झी पासापिन्त, मखु ला, नेपाःमि धइगु चाहिँ नि आइडेन्टिटी हे झीगु भाषा खः, मखु ला। झीसं झीगु भाषा मन्त धाःसा चाहिँ नि झीसं ला खँय् भाषाया चाहिँ नि आइडेन्टिटी जुइ झी। उकिं थुकिया बारे चाहिँ नि मखु ला, पासापिनिगु लागि चाहिँ नि, जिं चाहिँ नि मखु ला 2007 निसें नेपाल लिपि चाहिँ नि युनिकोडय् वनेगु ज्या चाहिँ नि सम्मिलित जुयाः पासापिं नाप ज्या याना वयाच्वना। आः चाहिँ नि गुलि तक जुइ धुंकल धाःसा, फेसबुकय् नेपाल लिपि च्वये जुइ धुंकल, मखु ला। अले वेबसाइटय् नं नेपाल लिपि च्वये जुइ धुंकल। इमेलय् नं झी पासापिं नाप चाहिँ नि इन्टरेक्सन याये जुइ धुंकल। मेसेन्जरय् नं याये जुइ धुंकल। ओके, तर छगू जक छु धाःसा, छिकपिनिगु इच्छा दयेमाल, छिकपिनिगु नेपाल लिपिया महत्व सीकेमाल, अले व सय्केगु, छ्यलेगु चाहिँ नि इच्छा चाहिँ नि छिकपिन्सं दय्काबीमाल। मखु ला, अले उकियात छुं ज्या छिकपिं याकःचां याये मसःसा, I am available any time. छिकपिन्त ग्वाहालि यायेत। मखु ला, जिं उखुन्हु छम्ह पासापिन्त नं थनया चाहिँ जापानय् चान्हसिया 2 बजे तक हे चाहिँ नि ग्वाहालि यानाबिया, व सय्केत। उ छुं थाकु मखु, मसःतले थाकु मखु ला, तर सल्लाह चाहिँ नि, you are the victor. Okay, यानादिसँ। तसकं न्ह्याइपुसे, सकसितं न्ह्याइपुसे नि। माने झीगु भाषा आखः च्वये मसःपिं थःगु आखः च्वये सल। Literacy of our own language. हजुर। We are literated with other languages, but we are illiterated of our own language. मखु ला, ओके, थ्व झीसं मुक्त याये नु, थ्व चाहिँ नि झीगु भाषाया इलिटरेसी पाखें झी मुक्त जुइ नु, झीगु भाषाया चाहिँ नि आखः सःपिं जुइ नु धकाः चाहिँ नि छकः छिकपिं सकसितं चाहिँ नि थ्व सुचं इनाबीगु चाहिँ नि जिगु तःधंगु इच्छा खः। यक्व यक्व सुभाय्। खः दाइ। डाक्टर सुवर्णजी, छिं धयादीगु एकदम अथे खः खला। तर जिगु छगू दुनुगलंनिसें चाहिँ नि खँ छगू धाये आयत। झी थन पिने च्वनाः झीसं नेवाः भाय्‌यात गुलि महत्व बियाः सय्‌केगु धकाः धयाच्वना। अथे थें हे नेपालय् च्वंपिन्त झीसं नेवाः भाय् ब्वंकेगु, नेपालय् चाहिँ नि गथे यानाः चाहिँ नि इम्प्रुभ यायेगु धयागु मेन चाहिँ नि थिम झीसं थन च्वनाः, झी ला प्रिभिलेज खः, थन च्वनाः भतिचा सां। झीगु चाहिँ नि जिगु प्रिन्सिपल छु धाःसा, वा जिगु चाहिँ नि एम छु धाःसा, अर गोल छु धाःसा, नेपालय् च्वंपिन्त गथे यानाः झीसं मदत यायेगु। That's what we have to think about it. What is the way to do it? आः छिकपिन्सं धयादिसँ नेवाः भाय् धाल का खला। भाय्‌यात ला झीसं एकदमै महत्व बीमाः झीगु अनुसारं, झीगु अनुसारं। थन जक मखु, दक्व न्हापालाक वयेमाःगु ला नेपाः खः नि। नेपालय् च्वंपिन्त चाहिँ झीसं गथे यानाः चाहिँ अवेरनेस बियाः गथे यानाः मदत याये। This is what we have to think first and foremost. पिने च्वंपिन्त ला झीसं याये फु, ठीक जू। तर नेपालय् च्वंपिं इलिटरेट उलिमछि दु। उकिं झीसं चाहिँ गथे यानाः याये रे, व छगू चाहिँ झीसं थन च्वंपिन्सं छगू चाहिँ गथे यानाः याये रे, छगू आइडिया बियाः, let's just do it, at least to start. व चाहिँ जिगु तसकं हे आह्वान खः न्हापां नं निसें। I just don't have any medium, but now with all your help, maybe we can do something in Nepal rather than here. इपिं छु धाःगु खः वया धइदिसँ। लोचन तता, झीसं दु नि, थ्व विदेशय् च्वंपिन्त चाहिँ यानाच्वनागु मखु थ्व। We are connected now. नेपाः व विदेशय् चाहिँ नि, आः चाहिँ नि, व छु धाइ, डिस्कनेक्ट मजुइ धुंकल। कनेक्टेड, we are connected. झीगु चाहिँ नि मुख्य लक्ष्य हे नेपालय् च्वंपिं नेपाःमितय्त थःगु भाषा स्यनेगु, थःगु लिपि स्यनेगु खः, मखु ला। अले झीपिं ला सेकेन्डरी तिनि का, झी विदेशय् च्वंपिं, मखु ला। छाय्धाःसा झीगु मूल लक्ष्य नेपालय् च्वंपिं खः, अले चाहिँ नि विदेशय् च्वंपिन्त चाहिँ नि नापं साला यंकेगु ज्या खः थ्व। उकिं झीसं चाहिँ नि, जिं चाहिँ नि छिकपिन्त धायेमाल धाःसा चिकिचाखःनिसें धाये। 1983 नं निसें जिं श्रीलंकाय् नेपाल भाषाया चाहिँ नि रेडियो सञ्चालन याना, मखु ला। 84, सरी, 84 निसें, मखु ला। अबलय् निसें जिं चाहिँ नि दकलय् न्हापां यानागु ज्या छु धाःसा नेपाल भाषाया रेडियो प्रोग्राम चले यानाः नेपालय् ब्रोडकास्ट यानागु, मखु ला, विदेशं, मखु ला, श्रीलंकां नेपालय् बिम यानागु जुल, मखु ला। उकिं चाहिँ नि अबलय् निसें नेपालय् चाहिँ नि नेपाल भाषाया चाहिँ नि रेडियो प्रोग्राम चले जुल। वया साथ साथै नेपाल भाषा धइगु नेपाल लिपिं हे च्वयेमाः धकाः चाहिँ नि सन्देश धइगु चाहिँ नि ल्हातं च्वइगु चाहिँ नि पत्रिका झीसं पिकनागु दु। आः गुम्हेसिगु ल्हातय् लाः व जिं मस्यू, मखु ला। उकिं झीसं चाहिँ नि थ्व झीगु लक्ष्य हे नेपालय् च्वंपिनिगु लक्ष्य खः। अले विदेशय् च्वंपिं धइगु ला झी ला नेपालय् जूगुलिं, we are connected with Nepal, मखु ला। उकिं थ्व चाहिँ नि विदेशय् च्वंपिनिगु प्राथमिकता मखु, नेपालय् च्वंपिनिगु लाग। झीपिं विदेशय् लानाः नेपालय् च्वंपिनि ग्वाहालि यानाच्वना धायेमाल का, मखु ला। आः स्कुलया लागि झीसं चाहिँ नि बिल्डिङ दय्‌का बियागु दु, किताब छ्वयाच्वनागु दु, ध्यबा छ्वयाच्वनागु दु, मखु ला। व थें विदेशय् च्वंपिं गुलि नं यानाच्वनागु दु, व फुक्क नेपालया लागि खः। नेपालया शक्ति जुल धाःसा जक झीगु चाहिँ नि शक्ति बढे जुइ थन। Look at our passports, मखु ला। जि उखुन्हु अस्ट्रेलिया वना वया, मखु ला। जि अस्ट्रेलिया वनेत चाहिँ नि, when I got the visa, I got the visa within one day. व गनं वल धाःसा because of my university, because of my titles, मखु ला। तर जि अस्ट्रेलिया थ्यंबलय् अन ला इमिग्रेसन ला जि ला सुलसु तिनि, मखु ला। जिगु नां बांलाः, इमिसं ला नां जक स्यू, पासपोर्ट जक स्वइ, मखु ला। You are from Nepal धाःबलय्, please go to another room and wait धयाबिल। जितः अन 30 मिनट्स चाहिँ पीकातल, मखु ला। अले छु न्यन धाःसा, छ थन छु याः वयागु? अले न्यना, see, my purpose of coming here, it is written here. Can't you see this? धकाः चाहिँ क्यना, they saw me that I'm going to talk at the University of Sydney, मखु ला। धकाः खंबलय् तिनि इमिसं जितः चाहिँ नि याकनं छ्वयाबिल। उकिं खला झीगु चाहिँ नि शक्ति दुगुलिं जक इमिसं झीत ट्रिट यात। मखुसा चाहिँ नि झी नेपाल धइपिं देशय् च्वंपिं मनू फुक्क हे, छु धाइ, गरिबत, नये मखंपिं, याव चाहिँ नि कन्सेप्ट दु बी संसारय्, मखु ला। उकिं झीसं, we have to make our country stronger and benefit, मखु ला। व शक्ति झीसं दय्‌कल धाःसा जक पिने च्वंपिन्त चाहिँ नि झीगु चाहिँ नि गर्व काये दइ। उकिं चाहिँ नि झीगु प्रयत्न छु धाःसा, कुतः छु धाःसा, we want to make a Nepal better country, acceptable country, developed country and well-known country. So in that case, we can help not by drips and drabs, but we can help as a community. छगू कम्युनिटी कयाः चाहिँ नि थुकी यायेमाल धइगु चाहिँ छगू कम्युनिटी, I mean, यल खप, येँ धाःसां चाहिँ नि कयाः छगू मोडेल थें दय्‌काः झीसं गथे यानाः याये धइगु छगू, एटलिस्ट छगू कन्ट्री कयाः, छगू चाहिँ नि लोकालिटी कयाः यायेमाल धइगु खः। दु नि, यानाच्वंगु दु। यानाच्वंगु दु। झीसं आः धइगु छगू जिं, I'll give you an example. हलिं नेवाः गुथि धइगु छगू संस्था दु, मखु ला। झी शान्त प्रकाश श्रेष्ठ जुं चाहिँ नि यानाच्वंगु दु, मखु ला। वय्‌कःयागु ज्या चाहिँ नि खास मेमेगु गुलि नं चाहिँ नि झी नेपाःमितय्‌गु चाहिँ नि संस्था संघ संस्थान दु, इमिगु चाहिँ नि वय्‌कःपिनिगु चाहिँ नि एकदमै संगठित जुयाच्वंगु दु, मखु ला। वय्‌कःपिन्सं यानाच्वंगु ज्यायात चाहिँ नि झीसं चाहिँ नि ग्वाहालि यानाबी फत धाःसा चाहिँ नि, जिं स्वयेबलय् लोचन ततां धइगु ज्यायात चाहिँ नि वय्‌कःपिन्त सम्पर्क तयादिसँ। मखुसा जितः तयादिसँ, जिं वय्‌कःपिन्त सम्पर्क तये। I don't have any other connection or anything like that. When I'm Yeah, you can contact me. Yes. Yeah. I'm not that active, but I would just like to put my point of view whenever I can, like this. So that drips and drabs हे मखु, let's just do as a community, WNO नं याःसां ज्यू, पासापिसं नं याःसां ज्यू, whatever it is, just take one community and do develop that community first. So let's see what we can do on that community. You know, awareness हे, in basic life of everything. अथे याःसा जिं ला जुयाच्वंगु दु, मखु ला, जुयाच्वंगु दु, तर उकी इन्फर्मेसन चाहिँ नि फ्लो मजूगुलिं चाहिँ नि व हे खः छगू समस्या, मखु ला। तर चाहिँ इमिसं फ्लो याये मखु कारण हे छु धाःसा, they don't have the technology, they don't have enough, what you call, manpower. Knowledge मरु ला मखु, मखु ला। तर चाहिँ नि फ्यासिलिटी मरु जुयाच्वन। ओके, झीसं पिने च्वंपिसं फ्यासिलिटी सेयर याये ज्यू। थुकी जिं छगू नं भचा धाये ला। थुकी चाहिँ लोचना आन्टी धाइगु खँ एकदमै राइट खः। झीसं फुसा चाहिँ कम्युनिटी, समथिङ बिगर, समथिङ सब्स्टान्सियल यायेनु धकाः धयादिल। I think it's a very good idea. तर at the same time, I think if there is somebody who wants to do separately, I think that should be encouraged as well. छाय् धकाः धाःसा नि, झीसं सुरु याये ला मानं नि, गनं नं। Some people might not have that connection like yourself to connect with these people who are doing bigger things. And I think व small व big धयागु चाहिँ important मजू थें च्वं गबलें गबलें। गबलें गबलें, you just have to do it. Sometimes some people want to listen to you, sometimes some people don't want to listen to you. I don't think there should be that barrier धकाः धायेका मला। I think sometimes it's just easy मला। Sometimes खँल्हाबल्हा यायेत अःपुइ, sometimes खँल्हाबल्हा मखु, झीसं चाहिँ डकुमेन्टेसन हे यायेगु ला कि, मेगु प्रोजेक्ट हे यायेगु ला कि, that is the intention of this platform too, to talk. If there is anything we can do, work as a think tank. सुवर्ण दाइ, छि धाःबलय् झीगु इन्ट्रो सिधये धुंकूगु खः। तर I think what खँल्हाबल्हा is trying to do is, झीसं थथे यानाः खँल्हाबल्हा याये। And if there is some idea that we can work on, let's work as a think tank and let's support each other. Let's work on projects, like Lochana aunty धयादिल। If there is something that we can work on, let's write a proposal and give it to big organization like Halli Newah Dapu, Pasa Puchah Guthi or anybody else. And let's make this happen. मखु ला, if we don't talk, it doesn't start. आः झी थौं, at the peak time, we had up to 46 people, participants. And out of that 46 people, even one person wanted to learn more about Ajima. That is an achievement for us. मखु ला। Or if the organization wants to run, then that's even better. And I think that is how, अथे यानाः चाहिँ झीसं चाहिँ खँल्हाबल्हा, or even each and every नेवाःतय्सं यायेमाःगु चिज हे व हे जुयाच्वंगु थें च्वं थौं। Yeah, we just have to get together and get to put heads together and just get on with it. Yeah. Okay. Thanks, Ojesh. अले छगू चाहिँ हानं लुमंके नि, छगू चाहिँ थ्व खँ ला जुइ धुंकल, अय्सां छकः लुमंकेगु छु धाःसा, थौं जूगु खँयात दु नि, documentation. Documentation in two way. One is audio, video, another one is written documentation. मला, थ्व रिटन डकुमेन्टेसन छगू दय्कल धाःसा दु नि, थ्व चाहिँ नि एकदमै चाहिँ नि झीसं चाहिँ नि हलिमय् प्रचार याये फइ, मखु ला, अले छगू चाहिँ नि आर्काइभ नं जुइ व इतिहास नं जुइ। उकिं थ्व दु नि, थौं गुलि सुरु जुल, उकिं चाहिँ डकुमेन्टेसन चाहिँ नि यायेगु तसकं आवश्यक जू, मखु ला। जिं चाहिँ नि यायेमाःगु ग्वाहालि जिं यानाबी, धायेमाल धाःसा नेपाल लिपिं च्वयेगु चाहिँ नि, मखु ला, थुइत डकुमेन्टेसन यायेगु धइगु खःसा, जिं चाहिँ नि, I will help। मखु ला, व थें तुं झी थौं सहभागी जूपिं मनूतय्सं चाहिँ नि छगू छगू टुक्रा टुक्रा जूसां नं दु नि, हेल्प याये फुसा चाहिँ नि, I think we'll become a very good kind of a, what you call, a group that initiates something useful. Yes, absolutely. Thank you very much. I think we've had just over 2 hours of discussion and खँल्हाबल्हा. Thank you, everybody. Have a lovely Sunday, and we will come with मेगु थ्व हे interesting topic ज्वना वये। One of the topics, a few topics has been mentioned. One was masked dance and different jatras. That is also interesting. Next one that was mentioned was how do we, suggestion or talk on language maintenance. व नं एकदम बांलाःगु थें च्वं, language maintenance Guy याना यायेगु धइगु। One of the things that लिपि दुथ्याका छ। हजुर? लिपि दुथ्याका छ, okay. हजुर, लिपि। Language and script, yes, मखु ला। And also मेगु छगू नं चाहिँ, छगू suggestion चाहिँ झीत नेवार बुद्धिज्मया बारे नं वइच्वंगु दु। That is also very intriguing, छाय् धकाः धाःसा नि, What is Newar Buddhism? How these, न्हाचः क्वेसन वल नि, वज्रयानयु कि थ्व गनं वल, how is that happening? And झिउ, it is very, थ्व काठमाडौँयु कल्चर, थ्व नेवाःतय् culture is very intriguing, very interesting. It's not like anybody else's. It has got mixture of both Buddhism, Hinduism, and different kind of Buddhism and different type of Hinduism. So it is very interesting. So we will definitely bring these things next on. So thank you, everybody. Happy Sunday. Thank you, Sudhanshu, Rajani, Sandeep, and Marilina too. And thank you, everybody. ज्वजलपा।